ते देखो साढ़ी गल्ल बन गई। सुने हारां वाले दे नाल देखो साढ़ी गल्ल बन गई। सोने मुरली वाले दे नाल देखो साढ़ी गल्ल बन गई। सोने मुरली वाले दे नाल देखो साढ़ी गल्ल बन गई। सोनी राधा वाले दे नाल देखो साढ़ी गल्ल बन गई। सोनी राधा वाले दे नाल देखो साढ़ी गल्ल बन गई। असां दिल वट्टे पाया दिलदार, देखो साढ़ी गल्ल बन गई। असां दिल वट्टे पाया दिलदार, देखो साढ़ी गल्ल बन गई। जी देखो साढ़ी गल्ल बन गई। हाँ, देखो साढ़ी गल्ल बन गई। जी देखो साढ़ी गल्ल बन गई। हाँ, देखो साढ़ी गल्ल बन गई। बाल कृष्ण लाल की जय। आ मिल हारां वालिया, माला जपां तेरे नाम दी। आ मिल कुंडलां वालिया, माला जपां तेरे नाम दी। आ मिल कुंडलां वालिया, माला जपां तेरे नाम दी। आ मिल आले वालिया, माला जपां तेरे नाम दी। आ मिल कुंडलां वालिया, माला जपां तेरे नाम दी। जपां तेरे नाम दी, मैं रट्टां तेरे नाम दी। जपां तेरे नाम दी, मैं रट्टां तेरे नाम दी। जपां तेरे नाम दी, मैं रट्टां तेरे नाम दी। जपां तेरे नाम दी, मैं रट्टां तेरे नाम दी। आ मिल मुरली वालिया, माला जपां तेरे नाम दी। आ मिल मुरली वालिया, माला जपां तेरे नाम दी। आ मिल आले वालिया, माला जपां तेरे नाम दी। आ मिल हारां वालिया, माला जपां तेरे नाम दी। श्री राधे हरि बोल। कि पहला मनका गुरु नाम दा सतगुरु रंग चढ़ाया। पहला मनका गुरु नाम दा सतगुरु रंग चढ़ाया। कि दूजा मनका देवी देवते जिन्हां दे सिर ते छाया। दूजा मनका देवी देवते जिन्हां दे सिर ते छाया। कि दूजा मनका देवी देवते जिन्हां दे सिर ते छाया। दूजा मनका देवी देवते जिन्हां दे सिर ते छाया। तीजा मनका हरि नाम दा। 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 तन मन चानन लाया, माला रट्टां तेरे नाम दी। आ मिल आले वालिया, माला जपां तेरे नाम दी। आ मिल हारां वालिया, माला जपां तेरे नाम दी। आ मिल राधा वालिया, माला जपां तेरे नाम दी। आ मिल राधे वालिया, माला जपां तेरे नाम दी। श्री राधे हरि बोल। संत फकीरां फेर के माला हरि दा दर्शन पाया। संत फकीरां फेर के माला हरि दा दर्शन पाया। कि बुल्ले शाह ने घुंघरू पा के अपना यार बनाया। बुल्ले शाह ने घुंघरू पा के हरि दा दर्शन पाया। तू भी जप ले नाम दी माला। जप ले नाम दी माला। तू भी जप ले नाम दी माला। तू भी जप ले नाम दी माला। मुरली बन जा श्याम दी, रट्टां तेरे नाम दी। आ मिल हारां वालिया, माला जपां तेरे नाम दी। ओ आ मिल हारां वालिया, माला जपां तेरे नाम दी। आ मिल कुंडलां वालिया, माला जपां तेरे नाम दी। आ मिल कुंडलां वालिया, माला जपां तेरे नाम। श्री राधे हरि बोल। लुट्ट पैगी राम नाम दी, लुट्ट लैनगे नसीबां वाले। लुट्ट पैगी राम नाम दी, लुट्ट लैनगे नसीबां वाले। कि लुट्ट पैगी राम नाम दी, लुट्ट लैनगे नसीबां वाले। लुट्ट पैगी राम नाम दी, लुट्ट लैनगे नसीबां वाले। ओ असां तुसां की लुट्टना, लुट्ट लैगे ने आले वाले। असां तुसां की लुट्टना, लुट्ट लैनगे नसीबां वाले। ओ सुत्ता ऐ के जाग बंदेआ, तेरा राम जपन दा वेला। सुत्ता ऐ ते जाग बंदेआ, तेरा राम जपन दा वेला। सुत्ता ऐ ते जाग बंदेआ, तेरा नाम जपन दा वेला। सुत्ता ऐ ते जाग बंदेआ, ओए तेरा नाम जपन दा वेला। लुट्ट पैगी राम नाम दी, लुट्ट लैनगे नसीबां वाले। पैगी राम नाम दी, लुट्ट लैनगे नसीबां वाले। ओ असां तुसां की लुट्टना, लुट्ट लैगे ने चौंपां वाले। असां तुसां की लुट्टना, लुट्ट लैनगे चौंपां वाले। असां तुसां की लुट्टना, लुट्ट लैगे ने आले वाले। असां तुसां की लुट्टना, लुट्ट लैनगे नसीबां वाले। लुट्ट पैगी राम नाम दी, लुट्ट लैनगे नसीबां वाले। पैगी राधे श्याम दी, ओ लुट्ट लैनगे नसीबां वाले। श्री राधे जय हो। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। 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 जय जय श्री राधे। जय जय श्री राधे। जय जय श्री राधे। जय जय श्री राधे श्याम। बालकृष्ण लाल की जय। तो सियावर रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। राधा कृष्ण भगवान की जय। तो मैं सना दा हा, अज्ज कथा दा विश्राम दिवस। तो सारे बड़े व्यवस्था दे नाल, व्यवस्थित तरीके दे नाल अपना अपना आसन ग्रहण करो और भगवान दी सुंदर कथा च प्रवेश करो। कथा ते भगवान दी हरि अनंत, हरि कथा अनंता। हरि अनंत, हरि कथा अनंता। जियां परमात्मा दे नाम अनेक सारे न, उयां भगवान दियां कथां भी जेह्ड़ियां न, ओह् बड़ियां न। भगवान दी कथा च कोई इक बारी आइयै राम भी जपी लै ते ओह्दा भी बड़ा पुन्न होंदा। मैं सना दा हा कि इक बारी दो मित्तर हे, इक मित्तर आस्तिक हा ते इक मित्तर नास्तिक हा। इक बारी आस्तिक मित्तर नास्तिक मित्तर गी लेइयै, जेह्ड़ा राम राम जपदा हा, ओह् मित्तर अपना जेह्ड़ा राम राम नहीं जपदा, उस मित्तर गी कथा दे विच लेई गेआ। कथा जियां खत्म होई ते गुरु महाराज थल्ले उतरन लगे, आखन लगे, "महाराज, एह् मेरा मित्तर ऐ, राम राम नहीं जपदा।" गुरु महाराज आखन लगे, "भाई, क्यों नहीं बोलदा राम राम? बोल राम।" आखन लगा, "मैं नहीं बोलना।" गुरु महाराज आखन लगे, "बोल राम।" आखन लगा, "मैं नहीं बोलना।" जिसलै गुरु महाराज ने बड़ी बारी बोलेआ कि "राम बोल, राम बोल, राम बोल", ते इयां झुंझलाइयै बोलेआ, आखा, "लै राम।" गुरु ने आखेआ, "बन गए तेरे सारे बिगड़े काम।" जेह्ड़ा इक बारी राम आखी लैंदा, ओह्दे ते अनेक जन्मां दे पाप जेह्ड़े होंदे, ओह् सड़ियै राख होई जंदे। सना दा हा कि ओह् सारी उम्र उस बंदे ने पाप कीते, इक बारी सिर्फ राम जपे दा हा। जिसलै जमराज दी कचैरी च गेआ ते जमराज पुच्छन लगे चित्रगुप्त गी कि "बई, एह्दा बेही खाता खोलो, कि इन्न कदी कोई पुन्न कीते दा?" आखन लगे, "महाराज, इन्न कदी पुन्न ते नहीं कीते दा, पर हां, इक बारी गुरु महाराज दे आखने उप्पर, गुरु दी आज्ञा दा पालन करियै इन्न राम जपेआ हा।" ते गुरु महाराज ने आखे दा हा, कदी भी जी कोई इंसान आखे कि इस राम दे बट्टे कुछ मंगी लैओ, ते उ'नेंगी आखेओ, "जो राम दे बदले मिगी दा फल लभदा, मेरी झोली च पाई ओड़ो।" जमराज आखन लगा कि "भाई दस, मिगी राम नाम दा केह् फल चाहिदा? इस राम नाम दा तुगी मैं केह् फल देआं?" आखन लगा, "महाराज, इस राम नाम दा जो तुसीं मिगी फल देना, ओह् देई ओड़ो, जो बनदा।" हुन इक राम नाम दा केह् फल दित्ता जाए? इक राम नाम दा केह् फल दित्ता जाए? ओह् बंदे आखन लगे, चित्रगुप्त आखन लगे, "भी चलो, इसी धर्मराज कोल लेई जन्ने आं, धर्मराज गी ते पता होना इक राम नाम दा केह् फल होंदा ऐ।" धर्मराज कोल गे, आखन लगे, "महाराज, इक राम नाम दा फल केह् होंदा?" धर्मराज आखे, "भी चलो, कुसै ने मता नाम जपे दा होग, चलो, उसी भगवान दा लोक लब्भी जंदा, पर इन्न सारी उम्र पाप कीते, इक बारी राम जपे दा, इक राम दा इसी केह् पुन्न मिलग? इक राम जपने दा इसी केह् पुन्न देइयै?" चलो, विधाता ब्रह्मा दे कोल जन्ने आं ते ब्रह्मा कोलों पुच्छने आं कि इन्न ऐसा केह्, इस इक राम नाम दा इसी केह् फल दित्ता जाए? जिसलै यमराज चित्रगुप्त उस बंदे गी लेइयै ब्रह्मा कोल गे, ते ब्रह्मा आखन लगे, "भाई दिक्खो, मेरा कम्म ऐ सृष्टि पैदा करना, मैं ते कदी सोचेआ नहीं कि राम नाम जपने दा केह् फल लभदा। तुस इंदे कोल चलो, जेह्ड़ा 24 घैंटे राम राम जपदा ऐ।" कौन 24 घैंटे राम राम जपदा? भगवान शंकर। अज्ज ब्रह्मा धर्मराज उस आत्मा गी लेइयै, ब्रह्मा जी भी नाल चले न, धर्मराज नाल चले दे, चित्रगुप्त नाल चले दे, ते भगवान शंकर दे दरवाजे उप्पर लेई गे। शंकर भगवान गी आखदे, "महाराज, इस बंदे ने इक बारी राम नाम आखे दा ऐ, एह्दा आखा दा, "मेरी झोली च ओह् फल पाई ओड़ो जेह्ड़ा इक बारी राम नाम बोलने उप्पर लभदा।" हून तुसीं गै सनाओ कि राम नाम जपने कन्नै केह् फल लभदा? शंकर भगवान आखन लगे, "भई ब्रह्मा जी, गल्लबात इ'यां कि मेरा राम राम जपने कन्नै मतलब ऐ, मेरा फला कन्नै कोई मतलब नेईं, ते एह् फल लब्भग जां नेईं लब्भग।" फिर केह् कीता जाए? बंदा उत्थै अड़ियै आखन लगा, "भई, में अग्गें पिच्छें कुतै निं जाना हून। जेह्ड़ा मिगी राम नाम दा फल लभदा, मेरी झोली पाओ। में हून अग्गें निं, में थक्की चुकी आं चली चली। जां इ'यां करो कि पालकी बनाओ ते पालकी मूंढे पर रक्खो ते मिगी लेई चलो जिद्धर जाना। हून में चली निं सकदा।" अज्ज धर्म राजा ते चित्रगुप्त ने उस बंदे दी पालकी चुक्की दी ते अग्गें ब्रह्मा चले दे ते पिच्छें शंकर चले दे। कु'दे कोल चले? विष्णु भगवान कोल जा दे। जि'यां विष्णु भगवान कोल गे ते विष्णु भगवान दे पार्षद जय और विजय दूरों दिखदे आखन लगे, "महाराज, लगदा कोई बड़ा पुण्य आत्मा आवा दा, जिसी साक्षात अग्गें ब्रह्मा चले दे, पिच्छें शंकर चले दे, जुदी धर्मराज ने पालकी चुक्की दी ऐ, जुदी चित्रगुप्त ने पालकी चुक्की दी ऐ। प्रभु, पता नहीं किन्ना अच्छा कर्म करियै आए दा ओह् इंसान, ओह् इंसान किन्ना अच्छा कर्म करियै आए दा ऐ।" त्यारियां लगी पेइयां भगवान दे वैकुंठ च होन कि कोई भगवान दा भगत आवा दा, ते भगवान फड़ाके मारी मारी हस्सा दे। जि'यां अंदर प्रवेश कीता ना, ते जय और विजय प्रणाम करा दे कि भगवान दा कोई भगत आया ऐ। ओह् बंदा आखा दा, "एह् मिगी प्रणाम कैं करा दे न सारे?" अग्गें जिसलै गेआ ते विष्णु भगवान शेषनाग दी शैया दे उप्पर बैठे दे। शंकर भगवान आखन लगे, धर्मराज आखन लगा कि हे विष्णु भगवान, राम ते तुस गै ओ, ते हून एह् सनाओ कि इक राम नाम दा इक झोली केह् फल पाई ऐ? बंदा आखन लगा, "हां विष्णु भगवान, मिगी दस्सो, इक राम नाम दा केह् फल ऐ? इक राम नाम दा फल धर्मराजे दी अपनी कचैरी च मिगी देना चाहिदा हा। मिगी सारे ब्रह्मा लोक घुमाई ओड़ेआ, मिगी शंकर दा लोक घुमाई ओड़ेआ, और विष्णु दा लोक मिगी इक राम नाम वास्तै घुमा दे न।" विष्णु भगवान फड़ाका मारियै हस्से, आखन लगे, "पगले, जेह्ड़े ऋषि मुनि सारी उम्र तप करदे, उ'नेंगी बी ब्रह्म लोक निं लभदा, उ'नेंगी कदी ब्रह्मा दे दर्शन निं होए। जेह्ड़े सारी उम्र तप करदे, कदी उ'नेंगी शंकर भगवान दे दर्शन निं होए। जेह्ड़े सारी उम्र तप करदे, उ'नेंगी कदी विष्णु भगवान दे दर्शन निं होए। इक राम नाम दे खातिर तुगी ब्रह्मा दे बी दर्शन होई गे, तुगी विष्णु दे बी दर्शन होई गे, तुगी शंकर दे बी दर्शन होई गे। एह्दे कोला बड्डा इक राम नाम दा फल तेरी झोली च केह् पाया जाए?" जिसी विष्णु गी लोग तरसदे ऐ, जिस राम गी लोग तरसदे ऐ, जिस कृष्ण गी लोग तरसदे ऐ, उस कृष्ण दे दर्शन तुगी इन्ने सस्ते लब्भी गे। इक राम नाम दी होर महिमा में केह् सनावां? इक राम नाम दी बड़ी महिमा ऐ। इक राम नाम, इक राधा नाम सारी सृष्टि गी जित्तने दा साहस रखदा। मेरे सतगुरु आके बैठ गए, मैं केड़े बहाने आवां। मेरे सतगुरु आके बैठ गए, मैं केड़े बहाने आवां। मेरे सतगुरु आके बैठ गए, मैं केड़े बहाने आवां। मेरे सतगुरु आके बैठ गए, मैं केड़े बहाने आवां। मेरे हत्थ विच दुद्ध दी डोलनी, मैं दोधन बन के आवां। मेरे हत्थ विच दुद्ध दी डोलनी, मैं दोधन बन के आवां। दुद्ध दूध पी लो मेरे शहंशाह, तेरा रज रज दर्शन पावां। दूध पी लो मेरे शहंशाह, मैं रज रज दर्शन पावां। मेरे सतगुरु आके बैठ गए, मैं केड़े बहाने आवां। मेरे हत्थ विच फुल्लां दी टोकरी, मैं मालन बन के आवां। मेरे हत्थ विच फुल्लां दी टोकरी, मैं मालन बन के आवां। फुल्ल लै लो मेरे शहंशाह, तेरा रज रज दर्शन पावां। फुल्ल लै लो मेरे शहंशाह, तेरा रज रज दर्शन पावां। मेरे सतगुरु आके बैठ गए, मैं केड़े बहाने आवां। मेरे सतगुरु आके बैठ गए, मैं केड़े बहाने आवां। श्री राधे हरि बोल। मेरे हत्थ विच लंगर टोकरी, मैं भोग लगावन आवां। मेरे हत्थ विच लंगर टोकरी, मैं भोग लगावन आवां। दोनों हाथ उठाकर कहिए, भोग ला लो मेरे शहंशाह, तेरा रज रज दर्शन पावां। भोग ला लो मेरे शहंशाह, तेरा रज रज दर्शन पावां। मेरे सतगुरु आके बैठ गए, मैं केड़े बहाने आवां। मेरे सतगुरु आके बैठ गए, मैं केड़े बहाने आवां। मैं केड़े बहाने आवां, मैं केड़े बहाने आवां। बाल कृष्ण लाल की जय। तो आओ, संत भगवान दे चरणां च प्रार्थना करने कि भगवान दा पवित्र श्री हरिनाम संकीर्तन अपने पवित्र मुखारविंद नालों श्रवण करां। जय श्री राम। हरि ओम। हरि ओम। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा। तस्मै श्री गुरुवे नमः। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरुकृपा। सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे। तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। श्रीकृष्णाय वयं नमः। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। मैंने सारे सहारे छोड़ दिए, एक तेरा सहारा काफी है। सब लोग भगवान से कहो, हे गोविंद, हे सतगुरु, अब मन कहीं लगता नहीं है, अब मन कहीं लगता नहीं है, बस लगता कि तुम ही मेरे हो और मैं वास्तविक भगवान ही अपने। तो बड़े सुंदर भक्तों का भाव। मैंने सारे सहारे छोड़ दिए, एक तेरा सहारा काफी है। मुझे चाह नहीं दुनिया भर की, एक तेरा सहारा काफी है। मुझे चाह नहीं दुनिया भर की, बस तेरा सहारा काफी है। हे गोविंद, ना सुख की परवाह, ना दुख का डर, ना स्वर्ग की चाह, ना नरक से डर, बस एक तेरी कृपा बनी रहे गोविंद, तेरा सत्संग मिलता रहे, तेरे दीदार मिलते रहे। मुझे चाह नहीं दुनिया भर की, बस तेरा नजारा काफी है। मुझे चाह नहीं दुनिया भर की, बस तेरा नजारा काफी है। श्री राधे। तेरी चाहत में जग छूट गया, तेरी चाहत में जग छूट गया, पर तू मुझसे क्यों रूठ गया? पर तू मुझसे क्यों रूठ गया? मैं डूब रहा भव सागर में, बस आना तुम्हारा बाकी है। मैं डूब रहा भव सागर में, बस आना तुम्हारा बाकी है। मैं जब से तुम्हारा नाम लिया, मैंने जब से तुम्हारा नाम लिया, इस जग ने बहुत इल्जाम दिया। इस जग ने बहुत इल्जाम दिया। जब से क्यों थाम लिया, बस मेरा गुजारा काफी है। जब तूने मुझे यूं थाम लिया, बस मेरा गुजारा काफी है। मैंने बस्या ना तुम्हारा बाकी है, रो रो के बुलाना काम मेरा, बस्या ना तुम्हारा बाकी है। मैंने सारे सहारे छोड़ दिए, बस एक सहारा आप ही है। मैंने सारे सहारे छोड़ दिए, बस तेरा सहारा काफी है। बस तेरा सहारा काफी है। बस तेरा सहारा काफी है। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। सतगुरुदेव भगवान की जय। आत्मेयो ह्यात्मनो बन्धुरात्मेयो रिपुरात्मनः। मानव स्वयं अपने आप का शत्रु भी है, अपने आप का शत्रु भी बन सकता है और मानव स्वयं अपने आप का मित्र भी बन सकता है। अब आप सोचेंगे वो कैसे, कैसे अपने आप का शत्रु बन सकता है, कैसे अपने आप का मित्र बन सकता है। सबसे पहले मित्र वो बन सकता है जो भगवान का नाम ले। मानव अपने आप का कल्याण भी कर सकता है और मानव अपने आप को नरक भी भेज सकता है, मानव अपने आप को स्वर्ग भी भेज सकता है। क्योंकि स्वयं का मालिक इंसान स्वयं है। हमारी मर्जी है, भूख लगी तो स्वादिष्ट पदार्थ खाएं बनाएं, मर्जी है तो व्रत रखें। कल से नवरात्रे आ रहे, जयकारा माँ शेरा वाली दा। किसी की मर्जी नहीं होती, कहते मैं नहीं रखती व्रत वुरत, मेरा मन नहीं करता। किसी का मन करता है 9 दिन पूरे नवरात्रे रखते कि बिल्कुल रखने ही रखने, जो मर्जी हो, क्योंकि स्वयं का मालिक है। महाराज जी कल सुना रहे थे कि भगवान ना हमको पाप करते हुए रोक दे, हम पुण्य करते तो भगवान ना हमको उस टाइम कुछ कहते कि तुम करो, लेकिन भगवान ने हमको स्वतंत्र बनाया। इतना है कि भगवान ने हमको स्वतंत्र बनाया। इंसान को बोलते हैं तू इंसान बन। कोई बच्चा शरारती करता है, शराब पीता कोई, तो हर इंसान कहते तू इंसान बन, बंदा बन, इंसान बन। एक आदमी को एक संत ने कहा कि तुम कौन हो? कहता मैं इंसान हूं। संत ने कहा कि आप ये बताओ कि आप कौन हो? कहता महाराज मैं इंसान। संत ने कहा आप इंसान हो? कहता हाँ। फिर संत ने कहा आप इंसान हो तो इंसान को क्या करना चाहिए? जितनी बुद्धि उतनी इंसान की, जितनी सोच उतनी बात, जितने जिसकी दिमाग उतनी वो बात करेगा। किसी का दिमाग सुलझा हो तो सोची हुई बात करेगा, कोई नासमझ हो, मंदबुद्धि को, फटाफट बात करेगा, जवाब देगा। भले इंसान को क्या करना चाहिए? वो आदमी कहता है इंसान को क्या करना चाहिए, खाए पिए ऐश आराम करे। भला आप कौन हो? कहता है इंसान। फिर संत ने कहा कि इंसान को क्या करना चाहिए? भला शादी विवाह की, बाल गोपाल पैदा किया, उनको पढ़ाया लिखाया, बस और क्या करना चाहिए? फिर संत ने कहा, "आप कौन हो?" कहता, "महाराज, इंसान।" फिर संत ने कहा, "इंसान को क्या करना चाहिए?" फिर सोचा कि बात कुछ बदल के बोलता हूँ, बार बार पूछ रहे। कहता कि महाराज, इंसान को करना चाहिए, गृहस्थ आश्रम का सुख भोगे, धन दौलत इकट्ठा की, घर मकान बनाए, बच्चों का लालन पालन किए, उनकी नौकरियां कराई, उनकी शादी विवाह किए, संसार का सुख भोगे, और क्या करना चाहिए इंसान? संत ने दिखाया कि वो सामने क्या है, गौशाले में गौ माता बांधी थी। कहते गौ माता है, पशु है। गौ माता को पशु बोलना पाप है। गौ माता के अंदर 33 करोड़ देवी देवता, अन्य जानवर, घोड़े आदि। कहते घोड़े खच्चरे हैं। कहते कि इनको क्या कहते कि पशु, जानवर, कि इनके भी बच्चे हैं, तेरे भी बच्चे हैं? बोला, हाँ। कि इनकी भी पति पत्नी होती, तेरे भी? बोला, हाँ। तो इनको क्या कहते हैं? कहते इनको जानवर कहते हैं, पशु कहते हैं। तो आपको क्या कहते हैं? इंसान। तो सज्जना, जितना सुख तुम अपने परिवार के बीच लेते हैं, थोड़ा ध्यान दे के देखो, संत क्या कहते हैं? संत कहे सहज स्वभाव, संत का बोला बिरथा न जाए। संत की एक एक बोली में, एक एक वचन में वजन होता है। महाराज जी सुनाते ना ऊपर से, आप लोग टकटकी लगा के देखते ही रहते हैं कि आहा, क्या अनमोल वचन निकला। वो संत अपने मुख से नहीं बोलते, संत के मुख से भगवान स्वयं नारायण बोलते हैं। वो जो वचन होते संत के, महाराज के मुखारविंद से वचन निकलते, समझ लेना कि वो भगवान नारायण के वचन और शास्त्र अनुसार होते हैं। बिल्कुल जो शास्त्र में लिखा है वही महाराज जी बोलते हैं, और इसलिए उस वचन में वजन होता है। संत ने कहा कि जितना सुख तुझे अपने परिवार के अंदर मिलता है, इतना ही सुख शायद इन जानवर को मिलता होगा, या तो मिलता होगा। कहते जितना स्वाद तेरे को स्वादिष्ट पदार्थ खाने में मिलता है, शायद गौ माता को उतने स्वाद हरे घास ठंडा पानी में मिलता होगा, तब मिलता होगा। और जितना प्रेम तुम अपने परिवार से करते, पत्नी, पुत्रों से, रिश्तेदारों से, शायद वो जानवर भी उतना ही करते होंगे, कहते करते होंगे। तो फिर संत ने कहा कि ये बता कि तेरे में और इनमें कितना फर्क है? जितनी अच्छी नींद तेरे को एसी रूम, डनलप के गद्दे में आती, बेड में, शायद उतनी अच्छी नींद, देखना, एक कई जगह कुत्ते गोबर के ढेर में, ढेर में, रास्ते में ऐसे गूढ़ निंद्रा में सोए होते हैं। हमको तो शायद नींद नहीं आई, कोई नींद की टिक्कियाँ खाते हैं, गोलियाँ खाते हैं, लेकिन पशु ने कभी नहीं बोला कि मेरे को नींद नहीं आई। कभी गाड़ी जाती तो गाड़ी वाले को खुद हॉर्न दे दे करके उनको अलग दूर करना पड़ता रास्ते से, लेकिन उनको तो मौत से भी डर नहीं होता। हम तो हर बार मौत से डरते रहते हैं, कलपते रहते हैं, लेकिन उनको जानवर कहते, तेरे को इंसान कहते हैं। ये बता कि इंसान और जानवर में फर्क क्या है? फिर सोचा कि महाराज, बात तो सही है, इंसान और जानवर में फर्क क्या है? संत ने कहा, सजना, साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाई न जेहि परलोक संवारा। ये जो मनुष्य शरीर है ना, ये एक साधनों का धाम है। ये साधनों का धाम है। इस शरीर द्वारा आप साधन कर सकते। कौन से? सेवा। तन से सेवा, तन से सेवा करेंगे, शरीर निरोगी होएगा। लोग अपने बच्चों का टिबड़ा बनाते हैं, टिबड़ा दिखाते हैं, ये पढ़ते नहीं है, नालायक है। रोज मंदिर लाओ ना बच्चों को, शिव शंकर भगवान को जल चढ़ाओ, कोई ग्रह नहीं होंगे, ग्रह सब दूर चले जाएंगे। लोग रोज सत्संग में भेजो, ऐसी कथा में सेवा कराओ बच्चों से 7 दिन, देखना सब तकदीर बदल जाएगी। दूसरा साधन, तन से सेवा, शरीर निरोगी। दूसरा साधन धन से सेवा। सेवा धन से, आपके पास कुछ पैसा है, कुछ दान में लगाओ, ऐसे यज्ञों में। और जब हवन घर में, महाराज जी सुनाते कि कभी-कभी अपने घर में होम करो, होम मतलब हवन। नहीं हवन हम कर सकते तो कोई जैसे आश्रम हो, गुरुद्वारे हो, हमारे आश्रम में महाराज जी हवन 12 मास चलता है। महाराज सुना रहे थे ना, 1 कुंटल घी लगता पूरे साल का, 1 कुंटल। कोई सज्जन मित्र जिनको पता है कि महाराज के आश्रम में हवन होता है, तो कई लोग जौ ले दे देते, क्योंकि किसी के पास जौ होते तो आश्रम दे देते कि चलो हम नहीं कर सकते हवन, तो महाराज जी रोज करते, चलो हमारा वहाँ हिस्सा पड़ता है, तो भी कर लेंगे। किसी के घर गाय हो, देसी अपने घर की गाय, गाय का घी, क्योंकि घी की आहुति से हमारे पितृ खुश होते हैं। चलो हम अपने घर में घी हवन नहीं कर सकते, तो कई लोग जैसे जम्मू में है, महाराज जी को घी का डब्बा, यहाँ खुंडा में सप्ताह हुआ था महाराज जी का, तो उनको पता लगा कि महाराज जी, क्योंकि महाराज जी जैसे यहाँ रोज सुबह हवन करते हैं तो वहाँ भी करते हैं, आश्रम में भी हवन रोज होता है, वहाँ भी हवन रोज 12 मास होता है। लेकिन महाराज जी जहाँ-जहाँ जाएंगे, जिधर भी जाएंगे हवन में, महाराज साथ अग्नि साथ है, ठाकुर जी और अग्नि शालिग्राम। तो महाराज जी बाहर भी हवन करते जिधर जाएंगे। तो उन्होंने देखा कि महाराज जी हवन करते, तो लोगों ने थोड़ा-थोड़ा, 1 किलो, आधा किलो, जितना भी घर में बने, तो घी महाराज जी को दिया कि महाराज, साढ़ा भी घी का हिस्सा पड़ जाए। ये तरने के एक साधन है, मतलब किसी के पास घी है तो संत आश्रम में दो, चलो इसी से हमारे पितृ खुश होते हैं, साधन है मोक्ष करवाना। इन साधनों से हम मोक्ष की प्राप्ति करते हैं। तो लोगों ने, विष्णु यज्ञ आया तो लोगों ने, कुंडा में सप्ताह हुआ तो थोड़ा-थोड़ा घी लोगों ने दिया कि महाराज जी हमारी ओर से आहुति डालना। किसी ने किलो दिया, किसी ने 2 किलो दिया, किसी ने 3 किलो दिया, किसी ने आधा किलो दिया, जितना भी घर में है, चलो हमारा भी हिस्सा पड़ जाए, हमारे पितृ खुश हो जाए, ये साधन है। तो चौथा, हम पैरों से सत्संग में चल के जाएं तो हमारे पैर पवित्र होते हैं। आंखों से हम संत दर्शन करें, भगवान को हर जगह देखें, हमारी आंखें पवित्र होगी। जिभ्या से हम ईश्वर का गुणगान गाएं सत्संग में आकर के। इसीलिए महाराज जी बार-बार आपसे कहते हैं कि आप बोलो राम राम, आप बोलो राम राम, बोलते हैं ना कि तुम भी राम राम बोलो, तुम भी अपना कल्याण करो, क्योंकि संत हमको एक अभ्यास कराते हैं। करत करत अभ्यास जड़मत होत सुजान। संत हमको अभ्यास कराते कि सज्जना, जिस काम करने के लिए तू यहाँ आया, उस काम का अभ्यास कर ले। एक दिन तू बुढ़ा होएगा, शरीर तेरा वृद्ध होएगा, रोगी होएगा, तो उस टाइम ते कोशिश करेगा, नहीं तेरे से राम निकलेगा, इसलिए तू अभी से अभ्यास कर। तो मैं आपको कहती हूँ कि अभी महाराज जी के आश्रम में यज्ञ होगा उधर अखनूर में। थोड़ा-थोड़ा यदि आप अपना हिस्सा डालना चाहते हैं तो घी थोड़ा-थोड़ा, मैं चाहती हूँ कि आपके पितृ भी खुश होएं, आपके पितरों का भी कल्याण होए। घी की आहुति से पितृ खुश होते हैं, तो जरूर थोड़ा-थोड़ा हिस्सा अपना उस यज्ञ में, आप नहीं पहुंच पाए, हम नहीं पहुंच पाते, चलो हमारा घी सही। संत महात्मा हवन करते हैं, संगत हवन करेगी, चलो हम नहीं पहुंच पाएंगे तो चलो आधा किलो घी, 1 किलो घी, जो भी लगे हमारा, चलो हमारा हिस्सा बढ़े, इससे भी कल्याण होगा। तो संत ने कहा कि आपको इंसान कहते हैं और उनको जानवर कहते हैं, फर्क क्या है? उस आदमी ने कहा, महाराज, ये तो अब आप ही बताओ। संत ने कहा, इंसान में ये फर्क है कि इंसान अपना कल्याण करना चाहे तो कर सकता है, भजन कर सकता, दान कर सकता, तीर्थ कर सकता, यज्ञ हवन कर सकता, जानवर नहीं कर सकते, इसलिए उनको जानवर कहते हैं। इसलिए कहते हैं कि इंसान अपना मित्र भी बन सकता है, अपना कल्याण भी कर सकता है, इंसान अपने आप का शत्रु भी बन सकता है। शत्रु वो लोग बनते हैं जो शराब पी के, कई लोग होते हैं सुबह उठ के शराब पी लेते हैं, तो कई माताएं इतनी दुखी होती है कि एक पुत्र है, सुबह उठ के चाय की जगह शराब पीता है, तो माताएं माताएं कहती, इससे बढ़िया होता ही नहीं था तो अच्छा था। जननी जने तो भक्त जने, या दाता या शूर, नहीं तो जननी बांझ रहे, काहे गवाए नूर। कितना कष्ट माताएं उठाती है। तो कोई शराबी नशेड़ी पुत्र हुए तो सज्जनों, हमारी 21 पीढ़ी नरक जाती है। घर में एक शराबी पुत्र हो तो 21 पीढ़ी नरक। कोई भजन करने वाला बच्चा घर में हो तो 21 पीढ़ी हमारी स्वर्ग। इसलिए कहते हैं, इंसान अपने आप का शत्रु भी बन सकता है, अपने आप का मित्र भी बन सकता है। आज लास्ट दिन कथा का है, मैं यही कहना चाहूंगी। हर महीने की 3 तारीख को आश्रम में सत्संग भी होता है महाराज जी के, तो कल 3 तारीख आश्रम में सत्संग है, कल से नवरात्र भी है, तो 15 तारीख को महाराज जी के अखनूर आश्रम में यज्ञ चलेगा, वो सामने पोस्टर लगाया हुआ, देख लेना। तो जरूर आना, उधर भी नहीं आ सके तो कुछ अपना हिस्सा भी कोशिश करना, चलो आपका हिस्सा ही कुछ पड़े उस यज्ञ में, आपका भी कल्याण होगा, अपने पितरों का भी कल्याण होगा। लो सच्चिदानंद भगवान की, लक्ष्मी नारायण भगवान की जय। तू करे ईश्वर से प्रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। थोड़ा थोड़ा सत्कर्म करो, यूं ही दिन बीत जाएंगे। तू करे ईश्वर से प्रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। तू कर प्रीतम से प्रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। रीत यूं ही दिन किसके सहारे। लखां संगी साथी तेरे बने हैं इसके सहारे। तू उनका है बहुत प्यारा और वो तेरे प्यारे। तू उनका है बहुत प्यारा और वो तेरे प्यारे। परवाह नहीं कोई भी, हाँ, वहाँ नहीं कोई मीत, यूं ही दिन बीत जाते हैं। परवाह नहीं कोई मीत, यूं ही दिन बीत जाते हैं। हरि बोल श्री राधे। नत्था सिंह तू अब भी समझ जा, काफी समय गवाया। नत्था सिंह तू अब भी समझ जा, काफी समय गवाया। खुद बेसमझ है, जरा न समझा, औरों को समझाया। खुद बेसमझ है, जरा न समझा, औरों को समझाया। हाँ, लिख लिख कर योगी, हाँ, लिख लिख कर योगी, यूं ही दिन बीत जाते हैं। हाँ, लिख लिख कर योगी, यूं ही दिन बीत जाते हैं। श्री राधे। तू हार की बाजी जीत, तू हार की बाजी जीत, यूं ही दिन बीत जाते हैं। तू करे ईश्वर से प्रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। तू कर प्रीतम से प्रीत, यूं ही दिन बीत जाते हैं, यूं ही दिन बीत जाते हैं, यूं ही दिन बीत जाते हैं। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। जब अच्छी नींद आती है तो रात का पता नहीं लगता। शरीर स्वस्थ है तो दिन का भी पता नहीं लगता, सब सुख है तो जिंदगी का भी पता नहीं लगता। हर रोगी कहता कि इससे बढ़िया मैं मर जाता, लेकिन निरोगी कभी कहता कि मैं मर जाता? कोई कहता? बीमार आदमी कहेगा कि काश इससे बढ़िया मौत दे दे, लेकिन स्वस्थ आदमी कभी नहीं कहेगा कि मैं मर जाऊं। अब जब बुढ़ा हो गया शरीर, 60 साल, 50 साल, कई बार कई लोग कहते कि पता ही नहीं लगा, ਐਵੇਂ ही जिंदगी लंघ गई, लंघ भी गई और लंघ भी जाती है। इसलिए बड़ा सुंदर संत कहते, सजना, यूं ही तेरी जिंदगी बीत रही है, ईश्वर का भजन कर। श्वास श्वास में नाम ले, व्यर्था श्वास ना कोई, ना जाने इस श्वास का आवना हो कि ना हो। तो बड़ा अच्छा लगा। आज 7 दिन, 6 दिन से आपने इस भागवत कथा का खूब आनंद लिया, खूब अमृत पिया। ये अमृत है। हर वस्तु का मोल है, लेकिन ये भगवान ने अनमोल, बिना मोल की अनमोल वस्तु दी है। बशर्त है, जहाँ सुमति वहाँ संपत्ति नाना, जहाँ कुमति वहाँ दुख निदाना। सुमति अच्छी सोच अपना समय अच्छी जगह लगाना, सत्संग में लगाना। यदि कोई अपने समय को भगवान के लिए दान करे, तो आपने 7 दिन से अपना समय भगवान के लिए दान किया। ये सारियां घड़ियां आपके भगवान के लेखे लागी और ये सारियां घड़ियां आपको एक दिन सुख देगी, जिस टाइम हमारा कोई नहीं होगा। तो मैं तो यही कहना चाहती हूँ आप लोगों से कि लास्ट दिन आरती के बाद व्यास गद्दी से मत्था टेक के भगवान से इस व्यास गद्दी के आगे प्रार्थना करने की कि गोविंद, हम ठीक रहे, अगले साल भी आपकी कथा सुनें, नहीं तो कोई पता नहीं। कितने लोग बेचारे 4-5 सालों में चले गए, काफी लोग बीच से चले गए जो आज नहीं मिल रहे, जो इस कथा को सुनते थे, आपकी तरह बैठ के आनंद लेते थे, आज वो नहीं दिख रहे। इसलिए सज्जनों, कोई पता नहीं घड़ियों का, और यही घड़ी हमारी अपनी जो सत्संग में बीते, महापुरुषों के चरणों में बीते। तो आओ, हमारी बहन कह रही थी, "देवी जी, ये भजन गाना।" बड़ी मुश्किल से मैंने डायरी में ढूंढा। आओ, सब लोग उस भजन का आनंद लें। साईं हमें ना विसारिए, चाहे लाख लोग मिल जाए, हम सम तुमको बहुत है, तुम सम हमको नाही। गोविंद से यही प्रार्थना करनी है, गोविंद, हमारा मन शुद्ध रखना, हमारा मन अपने चरणों में रखना, कृपा करना कि हमारा मन गुरु चरणों में अटका रहे। भरत ने भी गंगा, जमुना, सरस्वती, प्रयागराज में जब भरत जी चित्रकूट भगवान श्री राम जी के दर्शन करने के लिए जा रहे थे, तो भरत ने गंगा, जमुना, सरस्वती से प्रार्थना की कि हे गंगा, हे जमुना मैया, मुझे ये वरदान देना कि मेरा मन हर जन्म, हर समय श्री राम जी के चरणों में अटका रहे, बस राम के चरणों में प्रीत रहे, राम की भक्ति रहे जीवन में, और कुछ नहीं चाहिए हे मैया। तो आप सब यही मांगना लास्ट दिन, हे गोविंद, हे व्यास भगवान, बस सत्संग कथा मिलती रहे। भगवान शंकर कहते, उमा कहूँ मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना। ये सत्य एक परमात्मा का भजन है, बाकी सब जगत सपना है। जो सुख साधु संग में, सो वैकुंठ ना होय। भगवान शंकर कहते थे कि हे उमा, जो सुख सत्संग में मिलता ना, वो वैकुंठ में भी नहीं है। कैलाश पर्वत को छोड़ करके भगवान शंकर सत्संग में आते थे, अगस्त मुनि आश्रम आकर के सत्संग सुनते थे, कथा सुनते थे, जैसी कथा आप सुन रहे हैं। गुरु चरणां दे उत्ते मत्था जदों टेकिया, ਨੂਰੀ ਮੁਖੜੇ ਨੇ ਜਦੋਂ ਸਾਡੇ ਵੱਲੇ ਵੇਖਿਆ। सचमुच जिस टाइम शिष्य अपने गुरुदेव के चरणों में मत्था टेकदा, पता नहीं किस टाइम गुरु महाराज की कृपा दृष्टि हो जाती है और तन मन रंग जाता है। किसी टाइम ऐसी दृष्टि गुरु महाराज जी की कभी शिष्य पर पड़ती है कि रोम रोम आनंदित हो जाता है। ऐसा लगता है कि इस दृष्टि द्वारा अमृत मिल रहा है। ਗੁਰੂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਉੱਤੇ ਮੱਥਾ ਜਦੋਂ ਟੇਕਿਆ, ਨੂਰੀ ਮੁਖੜੇ ਨੇ ਜਦੋਂ ਸਾਡੇ ਵੱਲ ਵੇਖਿਆ, ਤਨ ਮਨ ਮੇਰਾ। सचमुच गुरु महाराज जी को मत्था टेकने से, दर्शन करने से तन भी रंगदा तो मन भी रंगदा, रंगदा ना? आप सत्संग में बैठे, आनंद मिल रहा ना? जब वो कथा सुनाते हैं महाराज जी, तो मन को भी शांति और शरीर भी प्रफुल्लित, हल्का महसूस होता है। इस टाइम नहीं लगता कि हम बीमार हैं, हमसे बैठे जाता कि नहीं। बस 4 घंटे बीते तो पता ही नहीं लगा कब बीते। तन मन मेरा रंगिया जी, मैनूं नशा नाम दा चढ़िया जी, मैनूं नशा नाम दा चढ़िया जी, मैनूं नशा नाम दा। श्री राधे। 7 दिनों से आपसे बोला ही नहीं, आज बोल रही हूँ क्योंकि लास्ट दिन है। ऐसा नशा सत्संग का, शराब का नशा शाम को पीते, सुबह उतर जाता। सत्संग का नशा जिसको चढ़ गया ना, वो उतरेगा ही नहीं। जय हो। हरि बोल। हरि बोल। चढ़िया जी मैनूं नशा नाम दा, चढ़िया जी मैनूं नशा नाम दा। गुरु चरणां दे उत्ते मत्था जदों टेकिया, गुरु चरणां दे उत्ते मत्था जदों टेकिया, गोरी मुखड़ी ने जदों साडे वल वेखिया, तन मन मेरा रंगिया जी मैनूं नशा नाम दा, चढ़िया जी मैनूं नशा नाम दा। हरि बोल श्री राधे। सतगुरु मेरे ने दिता नाम दान, हौले हौले ने जदों दिता नाम दान, अखियां दे तारे हो गए मेहरबान, अखियां दे तारे हो गए मेहरबान, तन मन मेरा रंगिया जी मैनूं नशा नाम दा, चढ़िया जी मैनूं नशा नाम दा, चढ़िया जी मैनूं नशा नाम दा। हरि बोल श्री राधे। भाई, इतना नाचो आज, इतना आज नाचो, हमको ऐसी नींद आए, हमको पता ही नहीं लगे हम पड़े कहाँ हैं। नहीं तो आप उठ उठ के देखेंगे कि टाइम 12 बज गया, सत्संग का टाइम हो गया, अब काम क्या करें, कहाँ जाएं? जय हो, हरि बोल। श्री राधे। हरि बोल। हरि बोल। सतगुरु मेरे साडे दिल विच बसदे, हर वल मेरे साडे दिलां विच बसदे। दिल लुट लेंदे जदों नीमा नीमा हसदे, दिल लुट लेंदे जदों नीमा नीमा हसदे। ऐसा जादू करिया जी मैनूं नशा नाम दा, चढ़िया जी मैनूं नशा नाम दा, चढ़िया जी मैनूं नशा नाम दा। मुसीबतां दे हवा नेईं ओ लगदी, उन्हां नूं मुसीबतां दे हवा नेईं ओ लगदी। तन मन मेरा रलिया जी मैनूं नशा नाम दा, चढ़िया जी मैनूं नशा नाम दा, चढ़िया जी मैनूं नशा नाम दा। श्री राधे। चढ़िया जी मैनूं नशा नाम दा, चढ़िया जी मैनूं नशा नाम दा। गुरु चरणां दे उत्ते मत्था जदों टेकिया, गुरु चरणां दे उत्ते मत्था जदों टेकिया, नूरी मुखड़े ते जदों साडे वल वेखिया, नूरी मुखड़े ते जदों साडे वल वेखिया, तन मन मेरा रलिया जी मैनूं नशा नाम दा, चढ़िया जी मैनूं नशा नाम दा, चढ़िया जी मैनूं नशा नाम दा। श्री वृंदावन बांके बिहारी लाल। तेरे नाम वाली, तेरे नाम वाली चढ़ गई खुमारी, गुरां ने सारा रंग सुटिया, गुरां ने सारा रंग सुटिया। तेरे नाम वाली, तेरे नाम वाली चढ़ गई खुमारी, गुरां ने सारा रंग सुटिया, गुरां ने सारा रंग सुटिया। मूरत। प्रभ दा ऐ स्वरूप मैनूं वेख लैण दे। प्रभ दा ऐ स्वरूप मैनूं वेख लैण दे, मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। बूटे बूटे पानी लांदे, सुक्के बूटे हरे बनांदे, सुक्के बूटे हरे बनांदे। एह् तां माली बन के आया, मैनूं वेख लैण दे। एह् तां माली बन के आया, मैनूं वेख लैण दे। जित्थे सतगुर चरण टिकांदे, डुबदे पत्थर बी तर जांदे। जित्थे सतगुर चरण टिकांदे, डुबदे पत्थर बी तर जांदे। एह् तां तारण वाला आया, मैनूं वेख लैण दे। एह् तां तारण वाला आया, मैनूं वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। गुरां दी महिमा गाई ना जावे, गुरां दी महिमा गाई ना जावे। की लोक इत्थे झुक जावे, की लोक इत्थे झुक जावे। रब दा जो स्वरूप मैनूं वेख लैण दे। रब दा जो स्वरूप मैनूं वेख लैण दे, मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय, लक्ष्मी नारायण भगवान की जय। हरि ओम। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरु मंत्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओंकाराय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपालेभ्यो नमः। तन्नो कविः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय, सारे बोलो, जय जय राम। श्री राम जय राम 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 जय जय राम। श्री राम श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। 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 श्री राम जय राम जय जय राम। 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 ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। रामेश्वराय सोमेश्वराय। रामेश्वराय सोमेश्वराय। रामेश्वराय सोमेश्वराय। रामेश्वराय सोमेश्वराय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बोलो हर हर महादेव। शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम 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 नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। शंकर भगवान की जय। दिल दिया मेहरमा, दिल दिया साइयां, कदे आसां दे बेड़े। ओए असां लिख लिख चिट्ठियां पाइयां, तैनूं साडियां यादां नहीं आइयां। कदे आ साडे बेड़े, दिल दिया मेहरमा, दिल दिया, कदे आ साडे बेड़े, ओ आ साडे बेड़े, ओ आ साडे बेड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां, असां लिख लिख चिट्ठियां पाइयां, ओ तैनूं साडियां यादां नहीं आइयां। तैनूं साडियां यादां नहीं आइयां। ओ कदे आ साडे बेड़े, ओ आ साडे बेड़े। दिल दिया मेहरमा, दिल दिया साइयां, ओ कदे आ साडे बेड़े, ओ आ साडे बेड़े। जय हो। ताड़ी मारिए, हरि बोल। जय हो, हरि बोल। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां, तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। ओ फिरनियां मैं हाय वांग शदाइयां, मैं हाय वांग शदाइयां। आ कमली देआ, किते आ कमली देआ, ओ कदे आ साडे बेड़े, ओ आ साडे बेड़े। मेहरमा, ओ कदे आ साडे बेड़े, ओ आ साडे बेड़े। तेरे जेहा वे सानू होर ना कोई। वे सानू होर ना कोई। ढूंढां मैं जंगल बेला रोई। जंगल बेला रोई। ढूंढां सारा जहान वे। मैं ढूंढां सारा जहान वे। ओ कदी आवन नेड़े, ओ आवन नेड़े। मेहरमा दिलिया। कदी आवन नेड़े, ओ आवन नेड़े। श्री राधे हरि बोल। हरि बोल। श्री राधे। रोज मैं कोठे ते काग उडावां। रोज मैं कोठे ते काग उडावां। इक वारी आ जा मेरे बोरी वाले साइयां। इक वारी आ जा मेरे बोरी वाले साइयां। मेरा लुटाया साइयां, ओ मेरा लुटाया साइयां। कदी आवन नेड़े, आवन नेड़े। मेहरमा दिलिया। कदी आवन नेड़े, आवन नेड़े। हरि बोल। कदे नी मैं बंद करां अक्खां दियां वारियां। मैं बंद करां अक्खां दियां वारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। आ कमली देआ साइयां, तेरा कमली देआ साइयां। कदी आवन नेड़े, ओ आवन नेड़े। मेहरमा दिलिया। कदी आवन नेड़े, ओ आवन नेड़े। हरि बोल श्री राधे। हरि बोल। शंकर भगवान की जय। नारद। हरि ओम। इक समें भगवान दे सखा उद्धव ने भाई साहब कर उद्धव ने भगवान कृष्ण गी पुच्छेआ, "प्रभु, तुस जा दे ओ बैकुंठ लोक गी ते मिगी कन्नै लेई आओ। मैं थुआड़ा मित्तर आं, सखा आं। भगवान आखदे, इस संसार दा निजम ऐ कि कल्ला आया ते कल्ले बंदे ने जाना। जिस दिन तू दुनिया च आया हा, कल्ला आया, तेरा कोई रिश्तेदार नहीं, कोई संबंधी नहीं। उस समय तेरा रिश्तेदार सिर्फ परमात्मा। जिन्ने भी तेरे रिश्तेदार संबंधी बने, ओह् इत्थे बने। ते इत्थे गै तू छोड़ियै जाना। कल्ला आया, कल्ले बंदे ने जाना। लेकिन उद्धव, मिगी मिलने दा इक्को साधन ऐ, मेरी कथा सुननी, मेरी भक्ति करनी। मिगी उ'ऐ लोक पाई सकदे जेह्ड़े मेरी भक्ति करदे। भगवान ने बड़ा सुंदर आखे दा रामायण च। केह् आखे दा? थोड़ा मिक्सर दी आवाज दे यार। मिक्सर दी। नारायण। भगवान जिस समय सबरी दे घर गे, भिल्लनी दे घर, ते भिल्लनी गी भगवान केह् आखा दे, "कौन ऐ मेरा रिश्तेदार, कौन ऐ मेरा संबंधी?" भगवान आखा दे, "कहै रघुपति सुनि बामनि बाता, मान्यो एक भगति कर नाता।" भगवान आखा दे ने, स्वयं भगवान राम खुद आखा दे, कौन ऐ? "कहै रघुपति सुनि बामनि बाता, मान्यो एक भगति कर नाता।" श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। भगवान आखा दे, "हे बाबनी, हे सबरी, मेरा उ'ऐ रिश्तेदार ऐ जिस कोल भक्ति ऐ, मान्यो एक भगति कर नाता।" ते सबरी केह् आखदी, "भगवान, मी अनपढ़ स्त्री, जाति दी स्त्री ते अधम ते अधम, अधम अति नारी। भगवान, मी अधम, नीच, ओह् बी स्त्री, कोई पूजा नहीं जानदी, कोई भक्ति नहीं जानदी। मिगी ते एह् बी नहीं पता कि भक्ति होंदी केह् ऐ। जद थुआढ़ा रिश्तेदार गै होऐ जिस कोल भक्ति ऐ, ते प्रभु, मिगी ते एह् बी नहीं पता कि भक्ति केह् होंदी। पता सारा ऐ, पर सोचा दी जे मी आखेआ कि मिगी पता ऐ, ते भगवान ने कथा नहीं सनानी। बड़ी चलाक ऐ, भगवान कोलू कथा सुनना चांह्दी ऐ। जि'यां मी तुसेंगी कथा सना दा, इ'यां राम भिल्लनी गी कथा सनान लगी पे। कथा उसलै गै कोई सनांदा जिसलै बंदा आखे, "मिगी हैनी पता।" पता होंदे होई बी आखना, "निं पता।" प्रभु, मी अधम नीच, मिगी ते पता गै निं भक्ति केह् होंदी। जद थुआढ़ा रिश्तेदार गै होऐ जेह्दे कोल भक्ति ऐ, ते मिगी ते पता गै निं कि भक्ति केह् होंदी। प्रभु, केह् होंदी भक्ति? ते भगवान केह् आखा दे? प्रथम भगति। प्रथम, पहली भगति। प्रथम भगति कर संतन संगा। प्रथम भगति कर संतन संगा। तुस भी मेरे कन्नै बोलो। रमायण दी हर इक चौपाई मंत्र ऐ। प्रथम भगति कर संतन संगा। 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 दूसरी रति मम कथा प्रसंगा। दूसरी रति मम कथा प्रसंगा। श्री राम जय राम जय जय राम। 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 भगवान आखदे, ते स्वयं भगवान आखदे, देवी, प्रथम, पहली भक्ति संतों का संग, प्रथम भक्ति संतन कर संगा। अज्ज सराधे दी मस्सेआ ऐ, पितर पक्ष। अज्ज पितर जेह्ड़े 15 दिन होई गे थुआढ़े घरे आए दे, अज्ज उं'दी विदाई होनी। जे ते तुसें बड़ी श्रद्धा कन्नै उं'दे नांऽ दा कोई कुछ कीता होऐ, फिर ते उ'नें आशीर्वाद तुसें देना ऐ। ते जे तुसें कक्ख निं कीता होग, फिर उ'नें तुसें सराप देना ऐ। 15 दिन पितर घर बौंह्दे, दिखदे रौंह्दे साढ़ियां हरकतां। जे उं'दे नांऽ दा कोई कुछ निं करे ते फिर ओह् सराप दिंदे। पितरें दा सराप जेह्ड़ा घर गी बिल्कुल कंगाल करी ओड़दा। ते पितरें दा वरदान बंदे गी मालो माल। अज्ज मस्सेआ गी पितरें दे नांऽ दा जो कुछ तुस तिल फुल करगे ओ, आहा, पितर प्रसन्न होई जंदे। आखदे जिदी कोई तिथ नहीं, कोई वार नहीं चेता, मस्सेआ आह्ले दिन ओह्दे नांऽ दा कोई बंदा इक केला कड्ढी ओड़े, इक लड्डू गै चाढ़ी ओड़े, इक बर्फी दा पीस गै चाढ़ी ओड़े, हे पितर देवता हो, मैं कोई विधि विधान नहीं जानता, उं'दा नांऽ लेइयै बंदा भगवान दे चरणें च कुछ धरी ओड़े, पितर प्रसन्न होई जंदे। मस्सेआ गी हर कुसै दा लग्गी जंदा, जेह्दा नेईं बी चेता होऐ, जेह्ड़ा कोई डुब्बियै मरे दा, फाह् लग्गियै मरे दा, गुप्त मरे दा, जि'यां बी मरे दा, जेह्दा नेईं पता, जेह्दा गोत्र बी नेईं जानदे, ओह्दा बी मस्सेआ आह्ले दिन लग्गे दा कल्याण। केह् पता 100 पीढ़ियां पिच्छें कि'यां कि'यां मरे दे न साढ़े। पर एह् मस्सेआ च जेह्ड़ी पितरें गी जो कुछ तुस धरगे ओ, ओह्दे कन्नै पितर थुआढ़े प्रसन्न होई जाने। तो इस करियै अज्ज पितरें दी विदाई ऐ। मैं प्रार्थना करङ कि हे पितर देवता, सारें उप्पर अपनी कृपा करेओ। तंदरुस्ती देओ, मालो माल करो, अन्न धन दे भंडार भरियै रक्खो और अपने बच्चें को अच्छे अच्छे कर्म करवाओ। तो भगवान आखा दे, एह्दे कोलू बड्डा शुभ कर्म केह् ऐ? भागवत कथा होऐ, पितर बी सुना दे, खुश होआ दे, ते शुक्र ऐ भगवान दा नाम। भगवान आखा दे, देवी, पैह्ली भक्ति, पैह्ला डंडा मेरी तरफ जाने गी संतों का संग, सत्संग। प्रथम भगति संतन कर संगा। पैह्ली भक्ति संतें दा संग, जिसी मैं अपना बनाना, उसी मैं संतें दा संग देना। जिसलै उसी संतें दा संग दिन्ना, ते फिर दूसरी रति मम कथा प्रसंगा। जिसलै ओह् संतें कोल बौंह्दा, ते फिर मेरी कथा सुनने मिलदी। संत कु'न ऐ? जेह्दे कोल सुआ भगवान दे नां दे दूजी कोई गल्ल गै नेईं, जेह्दे कोल सारी दिन भगवान दा नां, भगवान दे नां दे द्वारा दूई कोई गल्ल गै नेईं करे, ओह् संत ऐ। जेह्ड़ा पर हित लेई सोचे, उद्धव संत। उद्धव गी भगवान ने आखेआ, "उद्धव, मेरियां कथां सुन, तुगी मेरी प्राप्ति होग, मेरा वियोग नहीं होग, तू मेरियां कथां सुना कर, मेरियां लीलां सुना कर, मेरी कथें च डुब्बे दा रहो, तुगी मसूस नहीं होग कि भगवान मेरे कोल लाग्गै ऐ।" बाकी इस दुनिया दा निजम ऐ कि कल्ला बंदा आया, कल्ले बंदे ने जाना। कल्ला आया है तो कल्ले जाना है, तो भूल न जाना। ये है दुनिया मुसाफिर खाना। सीता राम भजो राधे श्याम भजो, एक दिन जाना। ये है दुनिया मुसाफिर खाना। एक दिन भगवान कृष्ण ने खेलदे खेलदे मिट्टी दा टुक्कर लेआ ते मुंहा च पाई लेआ। लीला भगवान दी। कोल बलराम दिक्खा दे हे। बलराम ने माता यशोदा गी सनाया, "मां, कन्हैया ने अज्ज मिट्टी खाद्धी।" माता यशोदा आई, कृष्ण गी कन्ना ना फड़ेआ, इ'यां मिट्टी बिच मिला दा, पूरे शरीर गी मिट्टी लग्गी दी। ओह् उप्पर निक्की जेही बूचड़ी, मोर मुकट लग्गे दा, निक्के निक्के हत्थ, निक्के निक्के पैर, पैरें पंजेबां, बड़ा सुंदर कृष्ण। 33 करोड़ देवता उप्परा कृष्ण दी लीला दिक्खा दे। माता जशोदा ने कन्हैया गी इत्थूं कन्ना दा फड़ेआ ते माता जशोदा आखा दी, "कन्हैया, तू मिट्टी खाद्धी?" भगवान आखा दे, "नेईं।" कृष्ण डरी मां को, देवता उप्परा दिक्खा दे, सोचा दे कि जिदी भृकुटी मात्र कन्नै बड़े बड़े लोक कंबन लगी पौंदे। अज्ज जशोदा दे कोलू डरा दा ऐ कि भगवान है कि नेईं ऐ। मां आखा दी, "मूंह बाथ, जे तू मिट्टी निं खाद्धी ते मूंह बाथ।" जिसले भगवान ने मूंह बाकेआ ते निक्के जे कृष्ण दे मूंहा विच सारा ब्रह्मांड नजर आया। ब्रह्मा, शिव, इंद्र, कुबेर, नदियां, समुंदर, पर्वत, एह् सारी दुनिया कृष्ण दे मुख विच। माता जशोदा चक्कर खाइयै डिग्गी पेई कि मैं केह् दिक्खा दी? भगवान ने माता जशोदा गी दस्सेआ कि सारा संसार मेरे दे विच। एह् जेह्ड़ी कथा होआ दी ऐ, एह् बी भगवान दे विच होआ दी ऐ। एह् जेह्ड़ी कथा होआ दी, एह् बी भगवान दे विच होआ दी। अस सारे भगवान दे विच आं। एड्डा बड्डा भगवान दा शरीर ऐ, अस सारे ओह्दे विच आं ते ओह् सारे दे विच। सारे संसार ओह्दे विच, पूरे संसार दे विच, आत्मा रूप दे विच। जिसलै भगवान ने मूंह बाकेआ, माता जशोदा गी सारा ब्रह्मांड जेह्ड़ा भगवान ने मुख विच दस्सेआ, जित्थे भगवान कृष्ण ने माता जशोदा गी ब्रह्मांड दस्सेआ, उस जगह दा नाम पेई गेआ ब्रह्मांड घाट। बोलो ब्रह्मांड घाट भगवान की जय। जमुना दे कंढे गोकुल, ते गोकुल लीला कीती भगवान ने। भगवान ने कुत्थे लीला कीती? यार, कोई साफ करना आवाज, साफ कर आवाज, शोर बड़ा लग्गा। इदी आवाज बधा पिछले, इदी घट्ट पिछले। नारायण। हरि ओम। जिस जगह भगवान ने माता जशोदा गी अपने मुख विच सारा ब्रह्मांड दस्सेआ, ओह् जगह दा नाम पेई गेआ ब्रह्मांड घाट। वृंदावन दे विच जित्थे जित्थे भगवान ने जेह्ड़ी लीला कीती दी, उस लीला दे अनुसार उस जगह दा नाम। जिसलै तुस गोकुल जाओ, 84 खंभे कोलों कोई 1.5 किलोमीटर दूर ब्रह्मांड घाट आ, जमुना दा किनारा। अज्ज बी उत्थै 10-10 रपेऽ दी मिट्टी मिलदी, 10-10, 20-20 रपेऽ दी मिट्टी दिंदे। उत्थै भगवान ने एह् मिट्टी खाने आह्ली लीला कीती। उस जगह गी प्रणाम करो, जेह्ड़े गेदे ओह् प्रणाम करो, ते जेह्ड़े नेईं गेदे ओह् अग्गें भगवान गी प्रणाम करो। ब्रह्मांड घाट, जमुना दा किनारा, बड़ी सुंदर जगह। उत्थै कृष्ण ने माता जशोदा गी मूंह बाकियै सब कुछ दस्सेआ। माता जशोदा बेहोश होइयै डिग्गी पेई। जिसलै होश आई ते भगवान फिर खेला दे। माता जशोदा ने सोचेआ, "मिगी चक्कर आया होना।" फिर माया छोड़ी ओड़ी। ओह्दी माया, जि'यां साढ़े उप्पर उ'न्न माया छोड़ी ओड़ी दी ना, आए दे आं अस इत्थै इ'यां गै फिरन टुरन, पर इन्ना जंजाल ऐ साढ़े उप्पर पेई गेदा, इन्ना भार पेई गेदा, एह् नेईं भार मुक्कना जिन्ने धोड़ी मरे नेईं। मरे ते खलासी होई गे, कक्ख बी नेईं। जिन्ना चिर जींदा बंदा, इन्ना चिर इक सुख दा साह् नेईं लैना। ते जिसलै मरी गे ते सब टाटा खत्म। तां ते ओह् आखदा, एह् माया ऐ, कक्ख निं। तमाशा दिक्खा दा ओह् साढ़ा, साढ़ा सारें दा ओह् तमाशा दिक्खा दा कि दिक्ख कि'यां तड़फा दे न लुड़ी आंह्गर लेखा। है कक्ख बी निं। केह् ऐ थुआढ़ा इत्थै? केह् लेइयै आया ते केह् लेइयै जाना? जेह्ड़ा देई गेआ ओह् लेई गेआ, जेह्ड़ा जोड़ी गेआ ओह् छोड़ी गेआ। जिन्ने पाप करदा जागा, इन्ना रोगी होंदा जागा। छोड़ पाप करना, कृष्ण कृष्ण जपना शुरू कर, राम राम जपना शुरू कर। कक्ख निं ओ बंदेआ तेरा इत्थै, क्योंकि मौत बिल्कुल लागै आई गेदी ऐ। पता निं इस मौत ने कुसलै तेरी मुंडी मरोड़ियै ते परे सुट्टी ओड़नी। जिस दिन तुगी रोग लग्गी जाना, बमारी लग्गी जानी ना, तू पछताना। इक बी रिश्तेदार, इक बी घरा दा जी तेरी मदद नेईं करी सकदा। ना तुगी बमारी कोलू बचाई सकदा ते ना तुगी मौत कोलू बचाई सकदा। ओह् तू कल्ले भोगनी। जां गलत आखां? जिस दिन तुसी बमारी लग्गी जाग ना, तू कल्ले भोगनी ऐ, कुसा ने तेरा साथ नेईं देना। इस करियै पाप करना छोड़ ते बमारियें कोलू बी मुक्त रौह्गा ते राम राम जप, अग्गें दा बी तेरा पासा बनी जाना। कृष्ण कृष्ण जप, कृष्ण दियां लीलां गा, कृष्ण दियां लीलां सुन, तेरा कल्याण हो। माता जशोदा कृष्ण गी फड़ियै ते घर लेई आई। माता जशोदा ने कृष्ण गी उखली कन्नै बन्नी ओड़ेआ, रस्सी लेई उखली कन्नै बन्नी ओड़ेआ। आपूं कम्म लगी पेई। नंद बाबा दे बेह्ड़े दो बड़े बड़े पराने बूह्टे, वृक्ष। भगवान इ'यां कसूतड़ियां मारदे मारदे आए, उखली उ'नें दौनें बूह्टें दे बिच फसाई। ग्वाले दिक्खा दे हे। कृष्ण ने इ'यां घृट्टी मारी, दोए बूह्टे मुंढा पुट्टियै ते ख'ल्ल सुट्टी। बूह्टे डिग्गे, दौनें बूह्टें दे बिच कृष्ण, बूह्टे डिग्गने दी आवाज आई। इन्ने चिरै उ'नें बूह्टें बिचों दो देवता निकले, बड़े सोह्ने देवी देवता। उ'नें भगवान गी प्रणाम कीता, भगवान दियां चार पकरमां लेइयां, विमान च बैठे, सुन्ने दे विमान च, ते स्वर्ग गी चली गे। राजा परीक्षित पुच्छा दे, "गुरुदेव, ओह् बूह्टे कौन ऐ हून जिंदे च दो देवता निकले?" सुखदेव स्वामी सना दे कि राजा, ओह् बूह्टे नेईं ऐ, ओह् कुबेर दे दो पुत्तर हन। खजाना मंत्री जेह्ड़ा, नल कुबेर ते मणिग्रीव। इक दिन कुतै नंगे न्हा दे हे तलाऽ दे बिच। उद्धरे कुतै साधु लंघा दा, संत। ते उ'नें सोचेआ, "अस मीर पिता दे पुत्तर आं, कुबेर कोलू मीर कौन होना?" उ'नें साधु गी प्रणाम नेईं कीता। साधु दा उल्टा मजाक लैन लगी पे। जिसलै मजाक लैन लगी पे, उस संत ने दिक्खेआ कि देवते होइयै ते मजाक संतें दा, इ'नेंगी अकल नेईं, अज्ज में इ'नेंगी अकल सखाना। उस संत ने श्राप देई ओड़ेआ कि जाओ मूर्खो, तुस वृक्षें आह्ले लेखा खड़े रेह् ओ, तुसें प्रणाम नेईं कीता, राम सत्त नेईं कीती, क्योंकि तुसें पैसे दा घमंड ऐ। तुसें एह् घमंड ऐ कि साढ़ा पिता बड़ा अमीर ऐ। कुदरती एह् गल्ल ऐ, जिसलै बंदे गी पैसे दा बी बड़ा घमंड होवे ते ओह् बी निं झुकदा ऐ, ओह्दी बी मुंडी नेड़ी हैनी। शास्त्री महाराज आखदे हे, कुसै गी गड़ होई जा, कुसै दे गोडे उप्पर गड़ होई जा ते गोडा नींदा निं, ते कुसै दी धौना उप्पर गड़ होई जाए, धौन बी सिद्धी रौंह्दी। इ'यां गै इंसान गी कुसै मौके माया दे गड़ होई जंदे, ओह् बी बंदा निं झुकदा। उ'न्नै आखेआ कि तुसें पैसे दा घमंड ऐ, इस करियै तुसें साधु दा निरादर कीता ऐ, साधु दा अपमान कीता ऐ। जाओ, वृक्षें आह्ले लेखा खड़े रेहो, दोए वृक्ष योनि च चली जाओ, हजारां साल खड़े रहो, धुप्पां सैह्न करो, बरखां सैह्न करो, हजारां साल खड़े रहोगे। इस करियै कोई साधु ब्राह्मण मिले, उसी प्रणाम करना। वृक्ष योनि च किन्ना चिर रौह्गे ते कदूं साढ़ी मुक्ति होग? साधु ने आखेआ, हून तुस हजारां साल वृक्ष बनो, जाओ वृक्ष बी तुस नंद बाबा दे बेह्ड़े बनो, वृंदावन च वृक्ष बनो, गोकुल च। जिसलै नारायण दा अवतार हो, जिसलै भगवान कृष्ण अवतार लै, ओह् आनियै तुसेंगी मुक्ति देग। जेह्दे दर्शन करने कन्नै थुआड़ी मुक्ति होई जाग, ओह् मनुक्ख नेईं होना, ओह् भगवान होना। अज्ज भगवान कृष्ण ने उ'नें दौनें गी मुक्ति दित्ती, जेह्ड़े इक संत दे श्राप कन्नै वृक्ष योनि च गे। भगवान ने मुक्ति दित्ती। जि'यां राम ने गौतम ऋषि दी पत्नी हल्या गी मुक्ति देई ओड़ी ही, इ'यां कृष्ण ने कुबेर दे पुत्तर जेह्ड़े वृक्ष बने दे, उ'नेंगी मुक्ति देई। दोए स्वर्ग चली। भगवान आए दे गै तारने वास्ते होंदे। एह् लीला जिसलै भगवान ने कीती, सारे ब्रजवासी कट्ठे होए, सोचा दे ना कोई अंधी आई, ना तूफान आया, एह् बूह्टे कि'यां डिग्गी पे ने? निक्के निक्के ग्वाले आखा दे, साढ़े सामने कन्हैया ने एह् बूह्टे डगाए, पर कोई निं मन्ना दा। इन्ने पराने बूह्टे निक्का जेहा जागत कि'यां सुट्टी सकदा? भगवान ने लीला समाप्त कीती। सुखदेव मुनि आखा दे, इस लीला गी करियै फिर भगवान माता जशोदा रस्सी कन्नू कृष्ण गी खोलेआ ते घर लेई गेई। घर जाइयै भगवान अग्गें प्रार्थना करा दी, भगवान, अज्ज तू मेरे बच्चे गी बचाई ओड़ेआ। केई जगह सुखना करा दी, पर एह् निं पता कि इ'यै भगवान ऐ। जिसलै भगवान आंदा ते पता निं लगदा, पता लगदा कुसै बिरले बिरले गी, जिसी ओह् आख देवे, जेह्दे उप्पर ओह् किरपा करे। नेईं ते आम बंदे गी हैनी पता लगदा कि भगवान। एह् लीला करने दे बाद फिर इक दिन भगवान कृष्ण जिसलै गवां चारन जंदे हे, बच्छू चारन जमुना दे किनारे, ते जमुना दे किनारे इक बड़ा बड्डा बगला, राक्षस आए दा बगला बनी। जिसलै भगवान बच्छू चारदे हे ना, ते ञ्याणे कन्नै खेलदे हे, उस रेता बिच बिलदे रौंह्दे। ञ्याणे गी तुस जिन्ने मर्जी बधिया कपड़े लोआओ, मैंटे च पानियै दे घरा गी आई जाओ। दिक्खो, कैसी बादशाह उम्र होंदी ऐ। तुस जिन्नी मर्जी पैंट बधियै पुआई ओड़ो, हूनै ते उ'नें पौड़ियें पर रगड़ी रगड़ियै ते सामी फट्टी फाड़ियै ते घर चली जाना। इसी बादशाह उम्र आखदे। खर्चा करे मां प्यो, उ'नेंगी केह् परवाह। भगवान उत्थे रेता बिच मिलदे हे, जित्थे भगवान रेत बिच मिलदे हे, उस जगह दा नाम पेई गेआ रमन रेती। केह् पेई गेआ उस जगह दा नाम? रमन रेती। जित्थे भगवान रेत बिच रमन करदे हे, उस जगह दा नाम अज्ज बी ऐ रमन रेती। जेह्ड़े लोक जंदे, अज्ज बी उत्थे मिलदे। जिन्नी मर्जी बि'लनी लाओ, रेत शरीर कन्नै निं लगदी, मैंटें च झड़ी जंदी रेत। बथ्हेरे मिला दे होंदे। भाई, जेह्ड़ी वृंदावन दी धरती ऐ ना, जिसलै भगवान हजारां बच्छू बने हे ना, ते भगवान ने जीभा कन्नै चट्टी दी ऐ ओह् धरती। तां करियै लोक वृंदावन दी मिट्टी जेह्ड़ी ओह् मस्तक गी लांदे न। मुक्ति जेह्ड़ी ऐ, मुक्ति जिस लोक मंगा दे, मुक्ति बी वृंदावन जाइयै ते लोट पोट होइयै मिलदी ऐ भगवान दे चरणें च। ते उत्थे अज्ज बी लोक रमन करदे रेता च, क्योंकि कृष्ण मिलदा हा उत्थे, भगवान मिलदे हे। उस जमुना दे कंढे इ'यां भगवान खेला दे हे, इक बड़ा बड्डा बगला आई। बड़ा बड्डा बगला जमुना दे कंढे इक पैरा पर खड़ोते दा। कृष्ण भगवान बलराम गी आखा दे, "भैया, एह् बगला पैह्ली बारी दिक्खेआ, इक पैरा पर खड़ोइयै अक्खां बंद कीती दियां, एह् राम राम ते निं जप्पा दा?" बलराम आखा दा, "कन्हैया, तू आपूं भोला, तुगी सारी दुनिया भोली नजर आंदी। एह् बगला राम राम निं जप्पा दा, एह् बगले दे रूप बिच कोई राक्षस ऐ, पक्का पूतना दा भ्राऽ होना, बदला लैना।" राक्षसें कोल ऐसी माया हा, कोई बी रूप बनाई लैंदे हे, ऐसियां पढ़ाइयां कीती दियां। राक्षस जेह्ड़े ना, पढ़दे हे और पढ़ाई दा दुरुपयोग करदे हे। ऐसियां पढ़ाइयां पढ़दे हे जेह्ड़ियां लोकें गी दुख देने आह्लियां। पढ़े दे बड़े होंदे हे, पर लोकें गी दुख देने आह्लियां पढ़ाइयां पढ़दे हे। देवते बी पढ़दे, पर ओह् लोकें गी सुख देने आह्लियां पढ़ाइयां पढ़दे। अज्ज बी तुस संसार च इ'यै हाल ऐ। केईं लोक पढ़दे बड़ा, उल्टा पढ़ियै ते देश गी नुकसान करदे। उस पढ़ाई दा केह् फायदा? ओह् पढ़ाई ऐ जेह्ड़ी देश गी फायदा देवे, समाज गी फायदा देवे। तो मैं सना दा हा, उस्सै समें बलराम आखा दा, "कन्हैया, एह् बगला निं ऐ, बगले दे रूप बिच कोई राक्षस ऐ।" भगवान आखा दा, "फिर तुस मेरे पिच्छे होई जाओ।" जि'यां भगवान अग्गें होए ना, ओह् बगला भगवान गी खाने गी दौड़ेआ। इ'यां चुंझ बाकी बगले ने, भगवान गी खाने गी दौड़ेआ। देवते उप्परा दिक्खा दे भगवान दी लीला। उस बगले ने केईं बारी देवतें गी जित्ते दा, केईं बारी इंद्र गी जित्ते दा हा उस बगले। निक्के जे बंसी आह्ले ने बगले गी इ'यां चुंझा दा फड़ेआ ते सैंटर च चीरी ओड़ेआ। बकासुर गी मारेआ। जिसलै बकासुर मारेआ ना, 33 करोड़ देवता उप्परा फुल्ल सुट्टा दे भगवान उप्पर, फुल्लें दियां बरखां करा दे। देवते आखा दे, "वाह प्रभु, इस पापिया ने सानू बड़ा सताया।" भगवान आए दे इस करियै हे, राक्षसें गी समाप्त करने वास्तै। जिसलै बगले गी मारेआ ते सुखदेव मुनि आखा दे, "राजन, बकासुर उसी आखदे जेह्ड़ा भगवान दे नां च पखंड करे।" केई बारी आखने ना, "अस बड़ा बगला भक्त बने दा।" जेह्ड़ा परमात्मा दे नाम विच पखंड करे, उसी बकासुर आखदे। क्योंकि पखंड जेह्ड़ा भगवान गी सैला नहीं लगदा। भगवान दे नाम विच कदें पखंड नहीं करना। भगवान दे नाम विच सिंपल और सादे रहो। तुस भगवान दा नाम लैओ, कुसै गी इन्ना बी नहीं पता लग्गे कि तुस भगवान दा नाम लैंदे हो। फिर भगवान थुआड़े पर खुश होग। ते खैर, जिसलै तुस सच्चा भगवान दा नाम लैगे ओ, अपने आप गै थुआड़े अंदर सादगी औंदी जानी, अपने आप तुस सादे बनदे जाओ। ते जिन्ना भगवान दे नां च बंदा पखंड करे, इन्ना भगवान कोलों दूर होंदा जंदा बंदा। बकासुर दा मतलब कि पखंड। अज्ज भगवान ने पखंड गी मारेआ, पखंड नहीं करना। तुसें मिगी दिक्खेआ, इ'यां तंबी कुर्ते च रौह्ना होन्ना, दिक्खेआ तुसें? बस तंबी कुर्ते च फिरदे रौह्ना, कुसै गी एह् बी नहीं पता होंदा कि कथा करने आह्ला कौन। केह् लोड़ ऐ बनियै कुछ? लोड़ केह् ऐ कुछ बनियै? जे थुआड़े पल्ले कुछ होग ते अपने आप लब्भी जाना। घर बी तुस दिक्खो, हर जगह इ'यां सादा जेहा में पजामे कुर्ते च फिरदा रौह्ना, कुसै गी पता बी निं लगदा कि कथा करने आह्ला। केईं बारी लोक औंदे आश्रम च टैम लैन, उ'नेंगी पता गै निं होंदा शास्त्री केह्ड़ा। तो मेरा आखने दा भाव एह् ऐ, जिन्ना बंदा सादा होग, जिन्ना बंदा सिंपल होग, इन्ना भगवान दे लागे होग। सादगी भगवान गी बड़ी अच्छी लगदी। पखंड केह्दे वास्ते करना? असें ते भगवान गी खुश करना ऐ, असें कोई दुनिया गी तमाशा थोड़ी दस्सना। साढ़ा ते लिंक ऐ भगवान कन्नै। असें ओह् कर्म करना ऐ जेह्दे कन्नै साढ़ा मुरली आह्ला खुश होवे। मन्नी लैना पखंड करियै लोकें गी चार ते 10 ठग्गी लैगे, लेकिन अपना आप कन्नै धोखा करगे। सिंपल बनो, सादे बनो, कुसै गी पता ही नहीं लग्गे कि तुस भगवान दा नां लैते। फिर मजा दिक्खेओ, नजारा दिक्खेओ, फिर दिक्खेओ किन्ना मजा आंदा भगवान दा नां लैने। मैं सना दा हा, उस्सै समें बकासुर गी जिसलै मारेआ, सुखदेव मुनि आखा दे, "राजन, एह् बकासुर पिछले जन्म च राजा हा ते भगवान दे दर्शन करन जा दा हा, प्रभु दे दर्शन करन जा दा हा। रस्ते विच साधु बैठे दे हे, इन साधुएं गी प्रणाम नहीं कीता। साधुएं सराप देई ओड़ेआ, जा राक्षस होई जा।" आखदा, "महाराज, मैं ते भगवान दे दर्शन करन जा दा, तुसें मिगी राक्षस होने दा सराप देई ओड़ेआ।" उन्नै आखेआ, "जा, अगले जन्म च तू राक्षस बनगा, पर तुगी भगवान दे दर्शन होगे, भगवान दे हत्थें मरने कन्नै तेरी मुक्ति होई।" बकासुर गी मारने दे बाद च फिर भगवान ने अघासुर मारेआ। इक अघासुर नां दा राक्षस, जिन्न अजगर सप्पा दा रूप धारण कीते दा, बड़ा बड्डा अजगर सप्प। इ'यां जि'यां कोई गुफा होंदी ना, मूंह बाकियै ते बैठे दा, उप्परा दी जात सिमाना कन्नै ते ख'ल्ली जात धरती कन्नै। इ'यां कोई गुफा होंदी इक बार, उस्सा समें सारे ग्वाले आखन लगे, "कन्हैया, इ'यां होंदा जि'यां कोई गुफा होंदी।" सारे ग्वाले ओह्दे मुंहा च बड़ी गे, भगवान बाहर ऐ। अघासुर आखदे पाप गी। अघासुर केह् होंदा? पाप। सारी दुनिया पाप दे विच ऐ, भगवान पाप कोलों परे। सारे ओह्दे मुंहा च बड़ी गे, पर भगवान बाहर ऐ। भगवान गी कोई पाप नहीं लगदा। बाकी अस तुस सारे थोड़ा थोड़ा पाप करनी होन्ने आं। सानू पाप लगदा ऐ, साढ़े कोल होई बी जंदा ऐ। पैरा पैरा पर साढ़े कोल पाप होआ दा। लेकिन भगवान समर्थवान न, उसी कोई पाप नहीं लगा। जिसलै सारे ग्वाले ओह्दे मुंहा च बड़ी गे, भगवान ने सोचेआ, भोले भाले सिद्धे सादे, एह् ते एह्दे मुंहा च बड़ी गे न, पर एह् ऐ कि इ'नें मूर्खां ने मारी ओड़ने। भगवान भी उसदे मुख बिच चली गे, ओह्दे अघासुर दे मुख। जि'यां भगवान अघासुर दे मुख च गे, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। राम जय राम जय जय राम। श्री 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 राम जय राम जय जय राम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। बोलो शंकर भगवान की जय। ते सुखदेव भगवान सना दे कि राजा, अघासुर गी मारेआ भगवान ने। जिसलै ओह् सप्प मारेआ ना भगवान ने, ते सारे ग्वाले कृष्ण गी आखा दे, "कन्हैया, अज्ज तू सानू बचाई ओड़ेआ। असें सोचेआ कोई गुफा, पर एह् ते सप्प निकलेआ।" अघासुर गी मारने दे बाद च इक दिन माता जशोदा लस्सी सोला दी ही। ते भगवान माता गी आखा दे, "मां, एह् रस्सी दिक्खो किन्नी गंदी होई गेदी, इन्नी मैली होई गेदी, इन्नी गंदी रस्सी कन्नै तू मिगी मक्खन खलानी ऐ सोलियै।" ते माता जशोदा कोल कोई आ, "कन्हैया, जे रस्सी मैली ऐ ते जा काली नागा दियां डोरां लेई आ।" आखन लगा, "मां, लेई आना डोरां।" मां कोल बी कोई ऐ, लेई आ मजाका बिच। उस्सा मौके कन्हैया गे, महाराज जी, काली नाग जमना दे कुंड विच काली नाग रौंह्दे हे, गरुड़ कोलू डरदे। जिन्न जमना दा सारा जल जेह्ड़ा विशाला करी ओड़े दा। केईं गवां पानी पीयै मरी जंदियां हां, केईं पक्षी मरी जंदे हे। भगवान ने सोचेआ, इत्थै भी लीला करनी ते जमना दा जल विशाला करी ओड़े दा इ'नें। भगवान दौड़दे काली नागा दियां डोरां लैन गे। जमना दे कंढे सारे ग्वाले खेला दे हे। भगवान आखन लगे, "इत्थै खेलने आं गेंद बाल।" ग्वाले आखेआ, "इत्थै काली नाग रौंह्दा ऐ, जिस कोल बाल कुंड विच पौग, उ'ऐ बाल लेआना।" ते भगवान चांह्दे बी हे, भगवान ने जानियै बाल जेह्ड़ा उस कुंड दे विच जाई सुट्टेआ। सारे ग्वाले आखा दे, "बाल लेई आ कन्हैया।" कन्हैया ने उस कुंड बिच छाल मारी। अग्गें काली नाग सुत्ते दा, जिदा 100 मूंह। काली नाग सुत्ते दा, नागना उदी सेवा च लग्गी दियां। भगवान कृष्ण जिसलै गे, मोर मुकुट लग्गे दा, बड़े सुंदर कृष्ण। जिसलै कृष्ण गी नागने दिक्खेआ ते नागना आखा दियां, "कन्हैया, बापस उठी जा।" जे सप्प उठी पेआ ना, इन्न इक फुकरा कन्नै तुगी मारी ओड़ना। मड़ा, तू इन्ना सोहना हा कि साढ़ा मन नहीं करा दा कि काली नाग उठने कोलू पैह्ले बापस चली जा। तुगी हीरे देई ओड़ने आं, जवाहरात देई ओड़ने आं, बापस उठी जा। भगवान ने आखेआ, "मिगी हीरे जवाहरात नहीं चाहिदे, इसी पापिया गी ठुआलो।" भगवान ने उस काली नाग दे सिरा दे उप्पर लत्त मारी। जि'यां काली नाग उठेआ, 100 ओह्दा सिर, हर जीभा दे बिच्चों जैह्र उबलन लगी पेआ। काली नाग ने जिसलै कृष्ण गी दिक्खेआ ते पलेसना मारेआ ते कन्हैया गी बन्नी लेआ। सारे ब्रजवासी जेह्ड़े जमुना दे कंढे खड़ोते दे, नागना दिक्खा दियां। भगवान कृष्ण ने अपना ऐसा रूप बनाया कि काली नाग दे त्रिट टुट्टन लगी पे। काली नाग ने जेह्ड़ा पलेसना मारे दा, ओह् छोड़ी ओड़ेआ। फिर काली नाग दा ते भगवान दा युद्ध होया। भगवान ने काली नाग दे 100 सिरा पर नृत्य कीता, डांस कीता भगवान ने, नच्चे, नच्ची नच्चियै काली नाग गी बेहोश करी ओड़ेआ। ओह्दे मुंहा चों लहू बगना शुरू करी ओड़ेआ। नचदे नचदे गै काली नाग बेहोश होई गेआ। जिसलै नागना दिक्खा दियां, एह् भगवान ऐ, एह् कोई मनुक्ख नेईं। नागना आखा दियां नागा गी कि माफी मंगी लै। बंदे कन्नै दुश्मनी निभी जंदी, पर परमात्मा कन्नै कैह्दी दुश्मनी? माफी मंग। आखा दा माफी नहीं मंगनी। सप्प आखा दा माफी नहीं मंगनी। कैह्ली? कि मेरा कसूर केह् ऐ, माफी मंगां? भगवान आखा दा, इत्थै मेरियां गवां पानी पींदियां ते मरी जंदियां। तू सारा जमुना दा जल विशाला करी ओड़े दा। काली नाग आखा दा, "प्रभु, देने आह्ला भी तू आ, तू मिगी जैह्र कैह्ली दित्ता? तू मिगी अमृत देना हा। मेरा कसूर केह् ऐ? जो कुछ तू दित्ते दा, में उ'ऐ बरतना।" भगवान ने आखेआ, "काली नाग, तुगी में मारना नहीं, तुगी सिर्फ दंड देना हा। इ'यां कर, अपना परिवार लै, अपने बच्चे लै, पत्नियां लै, ते द्वारका उठी आ, भेंट द्वारका, भेंट द्वारका चली जा उत्थै गुजरात दे विच।" काली नाग आखा दा, "भगवान, मी ते गरुड़ कोलू डरदा मारा इत्थै रौह्ना। जे मी इत्थूं बाहर जन्ना ते मिगी गरुड़ मारी ओड़दा ऐ। हरि दा वाहन गरुड़ निं मिगी छोड़दा।" भगवान ने आखेआ, "केह् गल्ल?" आखन लगा, "गरुड़ दी ते मेरी बड़ी दुश्मनी ऐ, पर इस जगह गरुड़ नहीं आई सकदा।" कैह्ली? आखदे इक बारी सारे सप्पें फैसला कीता कि गरुड़ गी रोज इक सप्प खाने गी दिया करो। ते जिसलै गरुड़ दा हिस्सा कड्ढे दा हा ना, ओह् काली नाग खाई गेई। काली नाग खाई गेआ। अदुआं दा गरुड़ दा ते काली नाग दा बरोध पेई गेआ। काली नाग दा ते गरुड़ दा युद्ध होया। काली नाग डरदा गरुड़ कोलू जमुना विच रौंह्दा हा। कैह्ली? उत्थै गरुड़ नहीं आई सकदा। उत्थै सोबरी मुनि दा श्राप। इक सोबरी ऋषि होए, ओह् जमुना दे विच उ'नें 1000 साल तपस्या कीती। सोबरी महात्मा ने जमुना च इन्ना इन्ना खड़ोइयै ना 1000 साल तपस्या कीती। ते गरुड़ केह् करदा, उत्थै आह्लियां मच्छियां खंदा हा, जीव जंतु खंदा हा। ओह् सारे जीव जंतु डरदे डरदे सोबरी महात्मा कोल आई जंदे हे। जिसलै सोबरी महात्मा ने अक्खां खोह्लियां ते ते दिक्खेआ जीव जंतु डरा दे गरुड़ कोलू, गरुड़ खा दा। सुग्री महात्मा ने गरुड़ गी सराप देई ओड़ेआ, "जा गरुड़, अज्ज दे बाद च तू इस जगह च आगा ते तेरे शरीर दे 100 टुकड़े होई जान, तेरी मृत्यु होई जाग।" गरुड़ डरदा मारा जमुना दे कुंड च नहीं आंदा ते काली नाग उत्थे छप्पियै रौंह्दा। सोबरी महात्मा ओह् महात्मा हा जिन्न 1000 साल पानिया दे विच खड़ोइयै तपस्या कीती। मैं पैह्ले सनाया हा, पैह्ले युगें विच बंदे दे प्राण हड्डियें च होंदे, शरीर उप्परा मांस उखड़ी जंदा हा, पर जींदा रौंह्दा हा, हड्डियें च प्राण फसी रौंह्दे। कलयुग विच बंदा दे प्राण अन्न विच न, अन्न नहीं खाग ते बंदा गया। सतयुग च अन्न च प्राण नहीं, हड्डियें च प्राण नहीं। आखदे सोबरी महात्मा दे शरीर उप्परा पूरा चमड़ा गली गेआ, हड्डियां रेही गेइयां, तपस्या करदे करदे। उसलै उन्न गरुड़ गी श्राप दित्ता। गरुड़ डरदा उत्थे नहीं जंदा, काली नाग छप्पियै उत्थे रौंह्दा हा। इस करियै काली नाग भगवान गी आखा दा, "प्रभु, जे मैं इत्थूं बाहर जन्ना ते काली नाग गरुड़ मिगी खाई ओड़दा, मैं प्रभु ओह्दे कोल डरदा मारा इत्थे रौह्ना।" भगवान ने आखेआ, "चिंता नहीं कर, अज्ज दे बाद तेरे शरीर के ऊपर मेरे पैरा दे चिन्ह लग्गी गे न। जिस पर कृपा राम की होई, उस पर कृपा करे सब कोई। जिस पर कृपा राम की होई, उस पर कृपा करे सब कोई।" भगवान ने आखेआ, "हून मेरे निशान पेई गे न तेरे शरीर उप्पर, अज्ज दे बाद च गरुड़ तुगी प्रणाम करे।" जेह्दे उप्पर मेरी किरपा होई जाए ना, ओह्दे दुश्मन बी सज्जन बनी जंदे। जा तू अपना परिवार लै ते द्वारका उठी। काली नाग गी नत्थेआ भगवान ने। काली नाग अपना परिवार लेइयै ते द्वारका उठी गे, भेंट द्वारका। जमुना दा जल भगवान ने शुद्ध कीता। जिसलै जमुना बिचों बाहर निकले ते माता अपनी वास्ते काली नागा दियां डोरां लेई आए। "मां, अज्ज दे बाद तू रस्सी कन्नै लस्सी नहीं सोलनी, काली नाग दी डोरें कन्नै लस्सी सोलनी।" तो काली नाग नत्थे भगवान ने। एह् लीला कीती, देवते दिक्खा दे। भगवान दी हर इक लीला गी देवी देवता रोज दिक्खन आंदे हे। घरे आए मेरे नंद लाला, काले कंबली लाले रंग काला। घरे आए मेरे नंद लाला, काले कंबली वाले रंग काला। घरे आए मेरे नंद लाला, काली कंबली वाले रंग काला। भगतों का है रखवाला। भगतों का है रखवाला। ओ तन्ने दा बनेआ गोपाला, काली कमली नाले रंग काला। तन्ने दा बनेआ गोपाला, काली कमली नाले रंग काला। घर आए मेरे नंद लाला, काली कमली नाले रंग काला। नरसी भगत नंदना नाई। नरसी भगत नंदना नाई। तारी सी मीरा माई। तारी सी मीरा माई। नरसी भगत नंदड़ा नाई। नरसी भगत नंदड़ा नाई। तारी सी मीरा माई। तारी सी मीरा माई। ओ तन्ने दा बनेआ गोपाला, काली कमली नाले रंग काला। तन्ने दा बनेआ गोपाला, काली कमली नाले रंग काला। घर आए मेरे नंद लाला, काली कमली नाले रंग काला। श्री राधे, हरि बोल। हरि बोल, श्री राधे। मोर मुकुट मुरली वाला। मोर मुकुट मुरली वाला। तन्ने दा बनेआ गोपाला। तन्ने दा बनेआ गोपाला। भगतों का है रखवाला, काली कमली नाले रंग काला। तन्ने दा बनेआ गोपाला, काली कमली नाले रंग काला। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद। राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। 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 गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद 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 राधे। शंकर भगवान की जय। सुखदेव भगवान सना दे के राजा, इक दिन भगवान गवां चारने वास्ते दूर जमुना दे कंढे उतरे। भुक्ख लग्गी। सारे ग्वाले आखन लगे, "कन्हैया, असें भुक्ख लग्गी।" भगवान ने आखेआ, "हून घर ते बड़ी दूर ऐ, सामने जमुना दे पार ब्राह्मण यज्ञ करा दे न। मथुरा दे विच ब्राह्मण यज्ञ करा दे न। ते जित्थे यज्ञ होआ दा होवे, उत्थे भंडारा भी होंदा।" कन्हैया आखा दे, "जे हून बापस जन्ने आं।" पैह्ले लोक गवां चारदे हे, मंझां चारदे, दूर 500-500, 600 किलोमीटर चली जंदे। तुस जाओ, उत्थे जग होआ दा, जग दे विच उं'दे कोलों रुट्टी मंगनी ऐ। सारे ग्वाले जमुना पार गे, उत्थे ब्राह्मण यज्ञ करा दे। स्वाहा, स्वाहा। ग्वाले आखेआ, "कन्हैया आए दा।" कन्हैया दे कन्नै ओह्दा बड्डा भ्राऽ बलराम आए दा, रुट्टी मंगा दा। पर ब्राह्मणें उं'दी गल्ला दा ध्यान नेईं दित्ता। ओह् अपने स्वाहा स्वाहा करदे हे। जिस लेई यज्ञ करा दे, ओह् मंगा दा, पर ओह् अपने कर्म च नेईं। ग्वाले बापस आइयै आखा दे, "कन्हैया, उ'नें ते सानूं कक्ख निं दित्ता ऐ।" भगवान आखा दे, "तुस इ'यां करो, उं'दी पत्नियें कोल जाओ, उं'दियां घर आह्लियां न जेह्ड़ियां, उं'दे कोल जाओ।" जेह्ड़ियां ब्राह्मणें दियां पत्नियां न, गोपियां, उं'दे कोल जाओ। अग्गें गोपियां कोल ग्वाले गे, आखा दे, "कन्हैया आए दा, कन्नै बलराम आए दा, भोजन मंगा दा।" सारियां गोपियां जो जो बनाए दा हा ना, छाबड़ियां चुक्कियै चली पेइयां। जो बब्बर, खीर, मालपूड़े बनाए दे हे, सब कुछ चुक्कियै चली पेइयां भगवान गी भोग लाने वास्तै। जिसलै ब्राह्मण यज्ञ करा दे हे, कोलू लंघा दियां, ब्राह्मणें आखेआ, "कुत्थै जा दियां?" आखन लगियां, "अस भगवान गी भोग लान जा दे आं।" उ'नें आखेआ, "कोई भगवान नहीं ऐ, भगवान ब्राह्मण होंदे।" ब्राह्मण कु'न? बड्डा कोई भगवान नेईं। खबरदार गइयां नेईं। उस ते गोपियां चली गेइयां। आखदे, जिसलै गोपियां जमुना पार कृष्ण गी भोग लान गेइयां, भगवान ने उं'दा भोग लाया। फिर भगवान आखा दे, "जाओ हून अपने घरें वापस।" आखा दियां, "हून वापस जन्ने आं ते सानूं कु'न बड़न देआ?" घर आह्ले अग्गें आखेआ कि तुस गेइयां ते वापस निं आएओ, क्योंकि ओह् ब्राह्मण ते हैन ते बड़े बैंगड़ हे, अपने कर्म कांड च मस्त रौंह्दे हे। भगवान ने आखेआ, "हून तुसें मिगी भोग लोआई ओड़ेआ। जेह्ड़े थुआड़े पति तुसेंगी डांटदे हे, उ'ऐ पति थुआड़े लेइयै हार लेइयै खड़ोते दे, थुआड़ा स्वागत करगे। क्योंकि जेह्दे उप्पर मेरी किरपा होई जाए ना, ओह्दा कोई शत्रु नहीं रौंह्दा। जाओ, भी उं'दे मन बदली ओड़े न, उं'दियां बुद्धियां बदली ओड़ियां न, ओह् तुसेंगी कुछ नहीं आखङन।" जिसलै गोपियां वापस गेइयां ते ब्राह्मण पछता दे, आखा दे, "तुस साढ़े कोलू खरियां, जेह्ड़ियां भगवान गी भोग लाई आइयां। साढ़ा केह् फायदा जग करने दा? जेह्दे लेई जग करा दे, ओह् खाने गी मंगा दा ते उसी अस देआ दे नेईं। साढ़ा स्वाहा स्वाहा किस लेखे?" गोपियां भगवान गी पाई आइयां, क्योंकि उं'दे सुभाऽ नरम होंदे। तां करियै भगवान ने आखेआ कि इं'दे कोल कक्ख निं थ्होना तुसें खाने गी। जे कुछ खाने गी लैना ते इं'दी घर आह्लियें कोल जाओ। की कि गोपियें दे अंदर दया हा, कन्नै ओह् रोज लीला सुनदियां हियां भगवान दी। रोज भगवान दी कोई ते कोई लीला सुनदियां। ओह्दे कोलू जेह्ड़ियां वृंदावन बिच मालनां फुल्ल बेचन औंदियां हां, ओह् रोज कृष्ण दियां लीलां सनांदियां हां ते मथुरा दे लोक सुनी सुनियै खुश होंदे। उं'दे कोलू कथा सुनी सुनियै उ'नें भगवान मन्नी लेदा हा। गोपियां भगवान गी पाई गेइयां ते जेह्ड़े ब्राह्मण हे ओह् रेही गे। कैह्ली? ते ओह् इस करियै रेही गे कि अस पूजा पाठी आं। केई बारी मती पूजा पाठ, मता ज्ञान बी बंदे गी मूर्ख बनाई ओड़दा। रावण कोल बी बड़ा ज्ञान है, बड़ा ज्यादा, लेकिन मते ज्ञान ने रावण गी मूर्ख बनाई ओड़ेआ। रावण कोल ज्ञान है, विद्वान बड़ा हा, पर रावण बेगुरा। बेगुरा हा, इस करियै रावण दा हर साल पुतला जलाया जंदा। हर साल लोक दशहरे आह्ले दिन रावण गी फूका दे, क्योंकि बेगुरा हा। भगवान आखदे, "बेगुरे दी गति है नहीं होंदी।" दुर्योधन भी बेगुरा। बेगुरा बंदा जेह्ड़ा ऐ, उसदी मुक्ति नहीं। रावण अजें ताईं लोक फूकी जा दे। कोई भी मां अपने पुत्रा दा नाम रावण नहीं रखदी, राम सारियां रखदियां, रावण कोई नहीं रखदा। कैह्ली कि रावण ने कर्म माड़ा कीता, पढ़े दा जो भी कर, मतलब ओकड़ी पढ़ाई भी असें केह् करनी जेह्ड़ी पढ़ाई सानूं भगवान दी नहीं पहचान करवा। असें पढ़ना किस लेई ऐ? भगवान गी पाने लेई। ते जे भगवान गी नहीं सानूं मिलेआ ते पढ़ाई किस लेई? इस करियै ब्राह्मण पछता दे कि साढ़ी पढ़ाई किस लेखे, जे अस भगवान गी पहचानी नहीं सके। साढ़ियां पत्नियां खरियां जेह्ड़ियां घट्ट पढ़ी दियां ते भगवान गी पहचानी गेइयां। बड़े पछताए, पर जेह्ड़ा पछताना ना, ओह्दे कन्नै बंदे दा कल्याण होंदा। एह् लीला करने दे बाद च फिर भगवान इक दिन जिसलै घर गे ते केह् दिखदे, नंद बाबा दे कोल इक बड़ी बड्डी मीटिंग बैठी दी। जिसलै भगवान जमुना दे कंढे गवां चारा दे हे, बच्छू चारा दे हे, ते आखदे इक दिन ब्रह्मा आई गे, विधाता ब्रह्मा, भगवान दी परीक्षा लैने वास्ते, भला भगवान है कि नहीं है। अग्गें भगवान इ'यां ग्वालें कन्नै गोल धारा बनाए दा ते बिच बेहियै रुट्टी खा दे। भगवान ग्वालें दे मूंहां च ग्राह पा दे, ग्वाले जेह्ड़े ओह् भगवान दे मूंहां च ग्राह पा दे। खेला दे, खेलदे खेलदे रुट्टी खा दे। ब्रह्मा उप्परा दिक्खा दा, चतुर्मुखी ब्रह्मा, वेद हत्था च। ब्रह्मा ने सोचेआ कि भगवान कि'यां होई सकदा, खड़े खड़ोते रुट्टी खा दा, गुआले दे मूंहा बिच ग्राह कड्ढी कड्ढी अपने मूंहा च पा दा। भगवान गी ते लोक पर्दा करी करी भोग लांदे, लोक बेहियै रुट्टी खंदे, पता नहीं भगवान है कि नहीं है। ब्रह्मा गी भगवान दी लीला ने मोही लिया। उस्सै समें ब्रह्मा ने सोचेआ, "चलो दिक्खने आं भला भगवान है कि नहीं है।" ब्रह्मा ने केह् कीता, सारे बच्छू चोरी करी ले। जिन्ने कृष्ण दे बच्छू हे, सारे चोरी करी ले। ग्वाले आखन लगे, "कन्हैया, बच्छू चोरी होई गे न, लब्भा दे हैनी।" भगवान आखा दा, "तुस रुट्टी खाओ ते में तुप्पी आना।" जिसलै भगवान तुप्पन जा दे हे ना, ते इक हत्था च देहीं भत्त खंदे खंदे जा दे, इक हत्था च बैंत दा सोटा, कस्सा ख'ल्ल मुरली, उप्पर मोर मुकुट लग्गे दा। भगवान जा दे बच्छू तुप्पन, पिच्छू दा ब्रह्मा ने ग्वाले बी सारे चोरी करी ले। बच्छू बी चोरी होई गे, ग्वाले बी चोरी होई गे। दिखचै भला भगवान है। जिसलै भगवान ने दिक्खेआ, बच्छू बी हैनी, ग्वाले बी हैनी, भगवान कुतै गे थोड़े, भगवान इ'यां जमुना दे कंढे खड़ोते, बंसरी फड़ी, जि'यां भगवान मिट्ठी मिट्ठी बंसरी बजान लगे, भगवान दे शरीर बिच्चों गै हजारां ग्वाले प्रगट होए। जिन्ने ग्वाले चोरी कीते दे हे ना, सेम उ'ऐ दे, मासा नहीं कोई भी फर्क ऐ। ज्हारां ग्वाले, ज्हारां बच्छू, भगवान ने मैंटें बिच्चों अपने च प्रगट करी ओड़े ते खेलन लगी पेआ भगवान उं'दे च। ओह् सब कुछ कृष्ण गै बनी गेआ, ग्वाले बी कृष्ण बनी गेआ, बच्छू बी कृष्ण बनी गेआ। इक दिन नहीं, दो दिन नहीं, इक साल नकली ग्वाले, नकली बच्छू, जिंदे बिच कृष्ण खेलदा रेहा। इसदा मतलब भगवान गी साढ़ी लोड़ नहीं ऐ। साढ़े जेह् ते ओह् मैंटें च बनाई ओड़दा। ज्हारां बच्छू ते ज्हारां ग्वाले सकैंट च बनाई ओड़े ते खेली जा दा उं'दे च। सेम उ'ऐ ले, साढ़े बच्छू ग्वाले थोड़े बने आ भगवान। जेह्ड़ियां बच्छुएं दी मोरकां पेदियां, मोरकां बी कृष्ण बनी गे। जेह्ड़े बच्छुएं गी घुंघरू पेदे आ, घुंघरू बी कृष्ण बनी गे। जेह्ड़े ग्वाले गी कपड़े लग्गे दे, कपड़े बी कृष्ण दे बनी गे। भगवान ने एह् लीला करियै संसार गी दस्सी कि सब कुछ मी आ, मेरे सिवा कुछ बी नहीं ऐ। सब कुछ मी आ, जो कुछ तुस दिक्खा दे ओ भगवान। तां ते तुलसीदास ने आखी ओड़े दा, "सिया राम मैं सब जग जानू, करूँ प्रणाम जोर जोर।" इक साल नकली बच्छू ते नकली ग्वाले घर जंदे रेह्, कुसा ने नहीं पहचाने कि असली न कि नकली। राजा परीक्षित पुच्छा दे, "गुरु जी, भगवान ने एह् लीला कैह्ली कीती?" सुखदेव मुनि आखा दे, "राजन, एह् लीला कृष्ण ने इस करियै कीती कि इक दिन कृष्ण माता यशोदा दी गोदी च बेहियै दुद्ध पिया दे, माता यशोदा दा, ते गोपियां दिक्खा दियां, ग्वाले दिक्खा दे, गोपियां दिक्खा दियां ते गवां बी दिक्खा दियां।" गोपियें दे मना च एह् भावना आई कि कदें कृष्ण साढ़ा दुद्ध पिए ते साढ़ा जन्म सफल होई जाए। ते गवें दे मना च एह् भावना आई कि कदें कृष्ण साढ़ा दुद्ध पिए ते साढ़ा बी जन्म लैना सफल होई जाए। हून 9 लक्ख गौ, भगवान बच्छू बनियै गवें दी मनोकामना पूरी करा दे ते ग्वाले बनियै गोपियें दी मनोकामना पूरी करा दे। सारें दी मनोकामना भगवान ने इक्को लीला च पूरी करी ओड़ी। एह् कृष्ण लीला ऐ। ते राम लीला बिच, राम लीला बिच बी जिसलै 14,000 राक्षस राम कन्नै लड़न आए, खर दूषण, त्रिशिरा, ते भगवान ने 14,000 रूप धारी ले। राम ने 14,000 रूप बनाई ले। हर राक्षस गी लगदा हा कि मेरे कन्नै भगवान लड़ा। राम ने बी एह्कड़ी लीला कीती ते कृष्ण ने बी एह्कड़ी लीला कीती। जिन्ने ग्वाले, इन्ने ग्वाले बनी गे, जिन्ने बच्छू, इन्ने बच्छू बनी गे। इक साल घर जंदे औंदे रेह्, कुसै गी पता निं लग्गा। ब्रह्मा दे घर इक रात बीतदी ते साढ़े इक साल बीती जंदा। जिसलै ब्रह्मा जी सवेरे होआ, दिक्खेआ भई केह् करा दा ग्वाला। जिसलै दिखदा ते जमुना दे कंढे ग्वाले कन्नै खेला, उ'ऐ नेहा खेला दा जि'यां पैह्लें खेला दा। साढ़े थुआढ़े जे मैंटें च बनाई ओड़दा। साढ़ी ते उसी लोड़ गै नेईं ऐ, सानूं ओह्दी लोड़ ऐ। साढ़े जे सकैंटा च ज्हारां त्यार करी ओड़दा, पर असें बी ओह्दी लोड़ ऐ। जे इस जन्म च असें कृष्ण नाम नेईं जपेआ, राम नाम नेईं जपेआ, ते पछताने सानूं पौना, ओह् उसी केह् नुकसान होना? उसी कोई नुकसान नेईं होना। साढ़े जे लक्खां बंदे ओह्दे पुजारी न। अस इक नेईं ओह्दा नाम जपगे ते उसी कोई घाटा निं पौना। पर असें अपने कल्याण लेई ओह्दा नाम जपना ऐ, असें अपने भले लेई ओह्दी कथा सुननी। उसी कोई घाटा निं, नेईं सुनगे। उस्सै समें महाराज जी, जिसलै ब्रह्मा ने दिक्खेआ ज्हारां बच्छू, ज्हारां ग्वाले खेला दा, ब्रह्मा ने सोचेआ, "मी ते सपाली आए दा।" जिसलै ब्रह्मा जंदा गुफा च ते उत्थै बी ग्वाले बच्छू, जिसलै जमुना कंढे औंदा ते उत्थै बी ग्वाले बच्छू। ब्रह्मा गी सेही होई गेआ कि भगवान, एह् भगवान। उसलै ब्रह्मा ने असली ग्वाले ते असली बच्छू ले ते भगवान गी वापस कीते ते माफी मंगी। ब्रह्मा ने आखेआ, "कृष्ण, मिगी माफी देई ओड़ेआ, में तुगी पहचानी निं सकेआ, क्योंकि तू ग्वाले दे रूप बिच है ना, सधारण रूप, इस करियै में पहचानी निं सकेआ, मिगी माफी देई ओड़ेआ।" भगवान ने जेह्ड़े नकली ग्वाले बच्छू बनाए दे हे, ओह् सारे अपने बिच समेटी ले, सारे गै अपने च समेटी ले। ते ब्रह्मा ने माफी मंगी। उस मौके भगवान ने ब्रह्मा गी केह् आखेआ, "तुगी में माफ निं करना, तुगी कलयुग बिच अन्ना बनियै जन्म लैना पौग।" उ'ऐ ब्रह्मा इस कलयुग बिच श्री नाभा जी बने, जि'नें भक्तमाल लिखे। ओम नारायण श्री राधे हरि ओम। बोलिए श्री सद्गुरुदेव भगवान की जय। श्री राधे गोपाल भगवान की जय। शामां होली खेलण आइयां तेरियां सालियां ने। ए शामां होली खेलण आइयां तेरियां सालियां ने। शामां होली खेलण आइयां तेरियां सालियां ने। शामां होली खेलण आइयां तेरियां सालियां ने। ए अद्धियां गोरियां ने, अद्धियां कालियां ने। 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 ए शामां, ए शामां, ए शामां होली खेलण आइयां तेरियां सालियां ने। शामां होली खेलण आइयां तेरियां सालियां ने। ए शामां होली खेलण आइयां तेरियां सालियां ने। शामां होली खेलण आइयां तेरियां सालियां। श्री राधे हरि बोल। प्यो। ये शामां देखे तेरे प्यो। शामां देखे तेरे प्यो। सब दे इक ने तेरे दो। सब दे इक ने तेरे दो। ये सब दे इक ने तेरे दो। सब दे इक ने तेरे दो। ये तेरी ओए ओए ओए। तेरी ओए ओए ओए। ये साडी वाह वाह वाह। साडी वाह वाह वाह। ये तेरी ओए ओए ओए। तेरी ओए ओए ओए। ये साडी वाह वाह वाह। साडी वाह वाह वाह। ए शामां, ए शामां, ए शामां होली खेडण आईयां तेरियां सालियां ने। शामां होली खेडण आईयां तेरियां सालियां ने। ए शामां होली खेडण आईयां तेरियां सालियां ने। शामां होली खेडण आईयां तेरियां सालियां ने। श्री राधे हरि हरि बोल, श्री राधे, जय हो। शामां देखी तेरी बुआ। शामां देखी तेरी बुआ। शामां देखी तेरी बुआ। शामां देखी तेरी बुआ। जी दा करना कोई दूआ। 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 तेरी ओए ओए ओए। ओ तेरी ओए ओए ओए। साडी वाह वाह वाह। साडी वाह वाह वाह। तेरी ओए ओए ओए। तेरी ओए ओए ओए। साडी वाह वाह वाह। साडी वाह वाह वाह। ए शामां, ए शामां होली खेडण आईयां तेरियां सालियां ने। शामां होली खेडण आईयां तेरियां सालियां ने। ए शामां होली खेडण आईयां तेरियां सालियां ने। शामां होली खेडण आईयां तेरियां सालियां ने। तेरियां सालियां ने, देवन गालियां ने। तेरियां सालियां ने, देवन गालियां ने। तेरियां सालियां ने, करमां वालियां ने। तेरियां सालियां ने, करमां वालियां ने। ओ मोहिना, ओ मोहिना, होली खेडण आईयां तेरियां सालियां ने। होली खेडण आईयां तेरियां सालियां ने। शामां होली खेडण आईयां तेरियां सालियां ने। शामां होली खेडण आईयां तेरियां सालियां ने। हरि बोल श्री राधे। ओ शामां देखी तेरी भैन। शामां देखी तेरी भैन। शामां वेखी तेरी भैन। ओ शामां देखी तेरी भैन। जीदे अर्जुन दे नाल नैन। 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 तेरी ओए ओए ओए। तेरी ओए ओए ओए। साडी वाह वाह वाह। साडी वाह वाह वाह। तेरी ओए ओए ओए। तेरी ओए ओए ओए। साडी वाह वाह वाह। साडी वाह वाह वाह। शामां होली खेडण आईयां तेरियां सालियां ने। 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 जय हो। शामां देखिया मित्र सुदामा। शामां देखिया मित्र सुदामा। शामां वेखिया मित्र सुदामा। शामां देखिया मित्र सुदामा। जीदा फट्टे दा पजामा। जीदा फट्टे दा पजामा। जीदा फट्टे दा पजामा। जीदा फट्टे दा पजामा। तेरी ओए ओए ओए। तेरी ओए ओए ओए। साडी वाह वाह वाह। साडी वाह वाह वाह। तेरी ओए ओए ओए। तेरी ओए ओए ओए। साडी वाह वाह वाह। साडी वाह वाह वाह। शामां, शामां होली खेढन आइयां तेरियां सालियां ने। शामां होली खेढन आइयां तेरियां सालियां ने। ए शामां होली खेढन आइयां तेरियां सालियां ने। ओ शामां होली खेढन आइयां तेरियां सालियां ने। तेरियां सालियां ने, देवन गालियां ने। तेरियां सालियां ने, करमां वालियां ने। अद्धियां गोरियां ने, अद्धियां कालियां ने। अद्धियां गोरियां ने, अद्धियां कालियां ने। ए शामां होली खेढन आइयां तेरियां सालियां ने। शामां होली खेढन आइयां तेरियां सालियां ने। ए शामां होली खेढन आइयां तेरियां सालियां ने। शामां होली खेढन आइयां तेरियां सालियां ने। श्री राधे हरि बोल। बड़े भाव से दोनों हाथ उठाकर झूमते हुए, मस्ती में गाते हुए, श्री राधे। श्री सतगुरुदेव भगवान की जय। हरि ओम। तो सुखदेव भगवान सनादि के राजा, फिर भगवान ने इंद्र दा विमान तोड़ेआ। 7 दिन ते 7 रातां, 7 गै साल दे भगवान, जिन्हें चीची उंगली पर पूरा दिन चुक्की रखेआ, 21 किलोमीटर गोवर्धन चीची उंगली पर 7 दिन 7 रातां उठाई रखेआ। इंद्र नू जिसलै पानी मुक्की गेआ, इंद्र दा विमान खत्म होई गेआ, फिर भगवान ने गोवर्धन जेह्ड़ा कल छोड़ेआ। अज्ज भी उस गोवर्धन दी पूजा हो रही। तो गोवर्धन जेह्ड़ा, गोवर्धन दे दर्शन ते भगवान कृष्ण दे दर्शन इक्को बराबर। बोलो गिरिराज भगवान की जय। फिर भगवान ने केशी दैत्य मारेआ, प्रलंबासुर मारेआ। देनुकासुर मरवाया। गोपियें कन्नै रास रचाई और गोपियें दी मनोकामना भगवान ने पूरी कीती। सारियां लीलां करने दे बाद च कंस ने सोचेआ कि जिसी भेजा दा ओह् मरी जा, एह् देवकी दा अठमां पुत्तर नहीं होवे। कंस ने अपने वजीर बठाए, मंत्री, पुच्छन लगा कि इसी कि'यां मारेआ जाए। सारे वजीर मंत्री आखन लगे, राजा, इक छिंज करा, अखाड़ा। उस छिंज विच सारे राजे बुला ते कृष्ण बलराम गी भी बुला। तेरे कोल चाणूर मुष्टिक बड़े बड़े पहलवान न, इंदे कोलों कृष्ण बलराम गी बुलवाई ओड़। कुसै गी पता भी नहीं लगग ते इ'नें मारी भी ओड़नी। कंस दी बड़ी शैल सलाह लगी। अज्ज कंस मौत घर बुलाने लगा। कंस ने अपने मंत्रियें दी सलाह लेइयै बड़ा बड्डा अखाड़ा रचाया, छिंज रचाई। उस छिंजा च सारे राजे सद्दे। पूरे मथुरा दे लोकें गी आखेआ कि सारे छिंज दिक्खन आओ। बड़े बड़े उच्चे आसन बनाई ओड़े, जि'यां स्टेडियम दे विच बनाए दे होंदे। अक्रूर गी भेजेआ कृष्ण बलराम गी लैन। अक्रूर जेह्ड़ा ऐ, एह् शरीके च भगवान दा चाचा लगदा। शरीके विच भगवान दा चाचा हा अक्रूर, ऐ भगवान दा भगवान। चाचा ते है ही, पर ओह् चाचे आह्ला रिश्ता नहीं रखदा, ओह् रिश्ता भगवान दा ते भगत दा रखदा। तो अक्रूर गी कंस ने बुलाया। अक्रूर, तू कृष्ण बलराम गी मथुरा च लेई आ। अक्रूर ने सोचेआ जे ना कीती ते कंस ने मारी ओड़ना। इस पापिया दे हत्थे मरने कोला बेहतर ऐ कि भगवान दे दर्शन होई जान। अक्रूर गी रथ दित्ता, कृष्ण बलराम गी लैन आए। जिसलै अक्रूर ने जमुना पार कीती ते भगवान दे निक्के निक्के चरण लग्गे दे रेता पर, अक्रूर उस रेत च बि'न लगी पेआ। लेटी लेटियै जा दा, मत्थे टेकी टेकी जा दा, साष्टांग प्रणाम करदे करदे जा दा। एह् भक्त दे लक्षण न। जेह्ड़े भक्त होंदे ना, जिसलै वृंदावन दी धरती ते पुजदे ना, ते लेटियै प्रणाम करदे। अक्रूर भक्त, चाचा ते है ही, भक्त भी है। अग्गें गौशाला विच कृष्ण बलराम ने जिसलै अक्रूर गी दिक्खेआ, भगवान आखा दे, "चाचा, एह् तू केह् करा दा लेटी लेटियै?" आखन लगा, "कृष्ण, तू मिगी चाचा आखियै ठग नेईं, तू भगवान आ, तू नारायण आ, तू गोविंद आ। मिगी थुआड़े दर्शन होई गे।" अक्रूर गी लेइयै भगवान घर गे। नंद बाबा ने पुच्छेआ, "अक्रूर कि'यां आया?" आखन लगा, "कंस ने छिंज रचाई दी, कृष्ण बलराम गी बी छिंजा च बुलाए दा, तुसें गी बुलाए दा सारें गी।" नंद बाबा सेही करी गे कि कंस बड़ा पापी ऐ, ऐसा नहीं कि मेरे पुत्तरे गी मरवाई ओड़े। पर डर भी लगदा हा जे ना करनी ते कंस पापी बड़ा हा। भगवान आपूं गै आखन लगी पे, "मैं छिंज दिक्खन जाना ऐ।" अक्रूर दा कम्म आसान होई गेआ। भगवान आखा दे, "मैं छिंज जरूर दिक्खनी ऐ।" सवेरे त्यारी होई गेई, भगवान कृष्ण रथा पर बेही गे, चली पे। जिसलै गोपियें गी पता लग्गा कि भगवान जा दे न, गोपियां रस्ता रोकियै खड़ोई गेइयां। जिस रस्ते भगवान दा रथ जाना हा, उस रस्ते च बेही गेइयां। केह् आखा दियां, "कृष्ण, जे तू जाना ऐ ते पैह्ले साढ़े उप्परे रथ कड्ढ। जेह्ड़े साढ़े शरीर विच प्राण अड़के दे न, ओह् जिसलै शरीर च बाहर होई जाङन ते फिर चली जायां। जिन्ना चिर अस जींदियां, इन्ना चिर सानू छोड़ियै निं जायां। कृष्ण, तुगी पता ऐ कि अस अनपढ़ गरीब लोक, तुगी भगवान मन्नने आं, तेरे कन्नै प्रेम करने आं, साढ़ा गरीबें दा स्हारा तूं ऐ, सानू छोड़ियै निं जायां। जे तू सानू छोड़ियै गेआ ते सानू पता ऐ कि तू बापस हैन्नी आना, क्योंकि ओह् शैह्री लोक न, अस ग्राईं लोक आं।" ग्रां दियां अनपढ़ गुआलनां कोई रथ फड़ियै चक्का फड़ लैंदियां, कोई रथ गी पिच्छू खिचदियां, कोई लगाम फड़ लैंदियां, कोई रथा दे अग्गें लम्मे पेई जंदियां कि साढ़े उप्परे रथ कड्ढ। महाराज जी, लोक लाज करो, उप्पर उट्ठियै कौन बंदा रथा दे अग्गें लम्मे पौंदा? इसदा मतलब सब कुछ कृष्ण गी सौंपी बैठी दियां। अपने आप दा उ'नें कोई घमंड नहीं है। भगवान आखा दा, "गोपियो, मैं थुआड़े कन्नै वचन करना कि परसों मैं वापस आई जाना।" गोपियां आखा दियां, "कृष्ण, अस सारी दिन तेरा नाम जपनी आं, दिन रात तेरा नाम जपी जपियै साढ़ा मन निर्मल होई गेदा, साफ। ते जेह्दा साफ मन होवे, उसी औने आह्ली गल्ल लब्भा दी होंदी। कृष्ण, असें पता कि तू वापस आनी आ, साढ़ा मन आखा दा कि तू वापस हैन्नी आना, पर सानू छोड़ियै निं जायां।" भगवान ने राधा रानी गी सारा मारेआ। राधा रानी ने सारियें गोपियें गी समझाया। सारे ग्वाले लेइयै, नंद बाबा गी लेइयै भगवान मथुरा गे। मथुरा विच इक बागा विच बंदोबस्त कीते दा कंस ने। अक्रूर ने उत्थै छोड़ेआ ते क्रूर चली गे। सवेरा होया, कृष्ण नंद बाबा गी आखा दे, "बाबा, जे तू आखे ते मैं मामे दा शैह्र दिक्खी आ।" पैह्ली बारी शैह्रा च आए, जंगल च रौंह्दे, वृंदावन जंगल हा। पैह्ली बारी शैह्र आए, आखन लगे, "पिता जी, जे तुस आखो ते मैं शैह्र दिक्खी आ।" नंद बाबा आखा दा, "कृष्ण, तू शरारती बड़ा, एह् कंस दा शैह्र ऐ, कंस बड़ा पापी ऐ, कोई शरारत निं करेआं, क्योंकि कंस बहुत पापी बंदा ऐ।" भगवान आखन लगे, "कोई शरारत निं करदा।" भगवान ग्वालें गी लेइयै गे, अग्गें कंस दा धोबी लब्भा, कपड़े सिरा पर चुक्के दे धोन जा दा। जिसलै भगवान ने दिक्खेआ ग्वाले दे कपड़े फट्टे दे, मैले कचैले, गोहा लग्गे दा, भगवान ने सोचेआ, पैह्ली बारी शैह्र जा दा ते जे ग्वाले दे कपड़े मैले होए, फट्टे दे होए, ते बेइज्जती मेरी होनी, क्योंकि मेरे कन्नै जा दे न, मेरे भगत न, मेरे भगतें दी टौह्र होवे ते मेरी टौह्र ऐ, ते जे मेरे भगतें दी गै इज्जत ऐ ते मेरी कैह्दी इज्जत? भगवान ने धोबिये गी आखेआ, "माड़ा, एह् कपड़े इक इक ग्वाले गी देई ओड़ हां।" धोबी आखा दा, "तुस गवां चारने आह्ले ग्वाले, एह् कंस दियां पोशाकां इन्नियां बधियां, तुस कुत्थूं होए इन्नी जोरे?" भगवान ने आखेआ, "नेईं देने, नेईं देने।" भगवान ने सारे ग्वाले आखेआ, "फड़ी लैओ धोबिया गी।" धोबिया गी मारी कुट्टी ओड़ेआ, सारे कपड़े खोही ले। सारी गंढ खु'ल्ली ग्वाले, बड़े शैल पोशाकां राजे दियां। उस्सा मौके भगवान ने आखेआ, "जेह्ड़ी जेह्ड़ी शैल लगदी ऐ, पाई लैओ। शैह्रा च जाना पैह्ली बारी, शैल कपड़े पाइयै जाओ।" हून बेचारे जंगलें च रौह्ने आह्ले ग्वाले, धोतियां ब'न्नने आह्ले, उ'नेंगी केह् लग्गा पोशाकां कि'यै लेइयां पानियां? राजे दियां पोशाकां हां, कपड़े पाने दी बी जाच नेईं। कुसै ने कुर्ता पाया ते ओह् सारा गिट्टे सिद्धा, पजामा पाने दी जगह गै नेईं। कुसै ने छड़ा पजामा पाया ते अंग गले कोल नाड़ा ब'न्नी ओड़ेआ। पैह्ली बारी ते बेचारे कपड़े पा दे, सारे पाइयै ते भगवान दे कोल आए। आखन लगे, "कन्हैया, दिक्खा, शैल लग्गा दे?" भगवान ने जिसलै दिक्खेआ, उ'न्नै आखेआ, "इ'यै लेह् लोक मिगी शैल लगदे, जि'नेंगी कपड़े बी पाने निं औंदे। एह् लोक मिगी शैल लगदे।" भगवान ने आखेआ, "अजें निं शैल लग्गे।" भगवान दर्जिया कोल गे, दर्जिया गी आखेआ, "ते माड़ा, मिगी कपड़े फिट करी दे।" ओह् दर्जी कौन हा? जिसलै राम भगवान जा दे हे सीता गी ब्याह्ने वास्तै धनुष तोड़न, ते पूरे जनकपुरी दे लोक कोठे पर चढ़ी चढ़ी भगवान गी दिक्खा दे हे। इक दर्जिया दी दुकान ही। जिसलै दर्जिया ने राम लक्ष्मण गी दिक्खेआ ना, ते दर्जिया दे मना च गल्ल आई, कदें इन्ने सुंदर जागत न, कदें में इ'नेंगी सूट सीए ते पुआं। भगवान ने आखेआ, "इस मौके में राजा आं, राजकुमार आं, इस मौके मिगी तेरे कपड़े दी जरूरत है नहीं, पर जा, द्वापर युग च में ग्वाला होना ऐ, उसलै तेरी मनोकामना पूरी करां, उसलै तुगी सेवा देंग कपड़े सीने दी।" उ'ऐ दर्जी जेह्ड़ा द्वापर युग च आया। भगवान ने सारे ग्वालें दे कपड़े दी सेवा दित्ती। दर्जिया ने कपड़े फिट करियै ग्वाले गी पुआए, बड़े सोह्ने लग्गे ग्वाले। पैह्ली बारी कपड़े पाए ना, भगवान आखदे, "जेह्ड़ा मेरा नांऽ लैंदा ना, उसी में अपने कोलू बी सोह्ना बनाई ओड़ना, अपने कोलू बी ज्यादा इज्जत में उसी दुआना, क्योंकि मेरा नांऽ लैंदा ऐ। जे ओह्दी टौह्र निं होई ते मेरी कैह्दी टौह्र ऐ?" भगवान ने अपने पैह्ले ग्वालें दी टौह्र बनाई कि ते भगवान दे भगत न। जे ग्वाले दे कपड़े फट्टे दे होए ते बेइज्जती ते मेरी होनी ऐ। इस करियै जेह्ड़ा मेरा नांऽ लैंदा ना, ओह्दा फिकर मिगी बनी जंदा, क्योंकि बेइज्जती मेरी होंदी ऐ। इस करियै भगवान ने ग्वाले गी शैल कपड़े पुआए। अग्गें गे ते भगवान ने सोचेआ, कपड़े ते पाए दे न, हून मत्थे उप्पर इक इक टिक्का बी चाहिदा। ते साढ़े सनातन धर्म च टिक्का जेह्ड़ा जरूरी होंदा। अग्गें कुब्जा, सारे लोक दिक्खा दे हे, सारे ग्वाले आखा दे, "कन्हैया की जय हो, कन्हैया की जय हो।" पैह्ली बारी कुसै दी जय होई मथुरा च, नेईं ते कंस दी जय होंदी ही। अज्ज पैह्ली बारी कन्हैया दी जय होआ दी। सारे लोक कोठे उप्पर चढ़ियै भगवान गी दिक्खा दे। कुब्जा बी दौड़ी, हत्था च थाली लेई दी, तिलक आह्ली, चंदन आह्ला लेदा, दौड़दी आई। जिसलै मुरली आह्ले गी दिक्खेआ ना, कुब्जा मोहित होई गेई। बंसी आह्ले गी दिक्खियै कुब्जा बिल्कुल मोहित होई गेई। कुब्जा फटोफट आई, टिक्का लाया ते भगवान दे मत्थे पर। बाकी सारे ग्वालें गी टिक्का लाया। भगवान ने आखेआ, "हून तेरा में कर्जदार होई गेआ, तू मिगी टिक्का लाया, एह्दे बदले में तुगी केह् देआ?" आखन लगी, "भगवान, में सुनेआ कि तुस रासां रचांदे ओ बड़ियां शैल, भगवान, मेरे कन्नै बी रास रचाओ, पर में कुड्डी आं, सैल आह्ली, रचागियो मेरे कन्नै रास? कुब्जा दी कोई डिमांड नहीं है, सिर्फ भगवान तुस रास रचांदे हो, मेरे कन्नै रास रचाओ। इन्ना चिर मेरे कन्नै रास रचाओ जिन्ना चिर मेरा मन नहीं भरोची जाए। पर प्रभु, में सैल आह्ली आं, में कुड्डी आं। भगवान ने आखेआ, इद्धर आओ, तू ते सुंदरी ऐ। आखन लगी, प्रभु, तुस मजाक करा दे ओ। भगवान ने पैरा पर पैर रक्खेआ ते कुब्बा च मारेआ मुक्का, सिद्धी होई गेई। कुब्ब ओड़ेआ कड्ढी। है ते बेचारी थोड़ी गै उमरा दी ही, सिर्फ कुब्ब पेदा हा। है ते सैल, कन्नै भगवान ने हत्थ लाया ते होर सोह्नी होई गेई। कुब्ब ओड़ेआ कड्ढी, सिद्धी होई गेई। जिसलै सिद्धी होई गेई, आखन लगी, प्रभु, हून मेरे कन्नै रास रचाओ। कुब्ब मतलब जेह्ड़ा बी बंदे कोल च अवगुण होवे, ओह् भगवान कड्ढी ओड़दे न, बाहर कड्ढी ओड़दे न, ते तां गै ओह् अपना बनांदे न। भगवान जिसी बी अपना बनांदे न, ओह्दा कुब्ब पैह्ले बाहर कड्ढदे न, ओह्दे अवगुण बाहर कड्ढदे न। ते कुब्जा गी आखेआ, हून मंग। आखन लगी, प्रभु, मेरे कन्नै रास रचाओ। 10 रातां भगवान कुब्जा दे घर रेह्। किन्नियां? 10 रातां कुब्जा दे घर रेह् भगवान। जिसलै कुब्जा दा मन भरोची गेआ, उसलै भगवान कुब्जा दे घरा बाहर आए, क्योंकि कुब्जा पिछले जन्म दी सूर्पनखा हा। जिसलै भगवान ने नक्क बढाई ओड़ेआ ना लक्ष्मण कोल, ते उन्नै 10,000 साल पुष्कर तपस्या कीती शिवजी दी। शिवजी महाराज आए, आखन लगे, वरदान मंग। आखन लगी, राम मेरे अंदरा नहीं निकलदा, कन्हैया मेरे अंदरा नहीं निकलदा, मैं केह् करां? शिवजी ने आखेआ, फिर बोल। आखन लगी, कन्हैया चाहिदा। उन्नै आखेआ, जा, द्वापर युग विच तू 10,000 साल अज्ज तपस्या कीती ऐ, 10 रातां कन्हैया तेरे घर औग। उ'ऐ सूर्पनखा कुब्जा बनी दी। भगवान ने ओह्दा मनोकामना पूरी कीती, कुब्जा गी तारेआ। फिर भगवान चली गे, कुबलियापीड़ हाथी मारेआ, जेह्ड़ा कंस गी दाजा च दित्ते दा हा जरासंध ने। हाथी, सौह्रे ने जुआइया गी हाथी दित्ते दा हा दाजा च। कुबलियापीड़ हाथी ओह्दा नांऽ, स्पैशल हाथी दित्ते दा। उस हाथिया गी मारेआ। फिर भगवान ने धनुष तोड़ेआ। ओह् धनुष जेह्ड़ा सुआ भगवान दे कोई तोड़ी नहीं सकदा, ओह् परशुराम ने कंस गी दित्ते दा। परशुराम ने जिसलै शस्त्रें दा त्याग कीता ना, ते अपना धनुष जेह्ड़ा ऐ, ओह् कंस गी देई ओड़े दा। ते कंस गी आखे दा हा, कंस, जेह्दे हत्थें धनुष टुट्टग, ओह्दे हत्थें तेरी मौत होनी। ते जेह्ड़ा धनुष तोड़ग, ओह् मनुक्खा नहीं होना, भगवान होना। भगवान बगैरा इसी कोई चुक्की गै नहीं सकदा, तोड़ना ते बड़ा। जिसलै कृष्ण ने धनुष तोड़ेआ ना, ते धनुष टुट्टने दी आवाज आई बड़ी। कंस पुछदा, "धनुष कु'न तोड़ेआ?" सारे मंत्री आखदे, "महाराज, एह् धनुष जेह्ड़ा ऐ, एह् कृष्ण ने तोड़ेआ।" उन्नै आखेआ, "फिर देवकी दा अठमां पुत्तर इ'यै ऐ, देवकी दा अठमां पुत्तर इ'यै ऐ, जिन्न धनुष तोड़ी ओड़ेआ, जिन्न तोड़ी हून मिगी नहीं ओड़ना, छोड़दा नहीं ऐ।" ऐवें भी मौत घर बुलाई लेई। फिर भगवान गे छिंजा दे विच, बड़ा बड्डी छिंज रचाई दी। सारे मथुरा दे लोक छिंज दिक्खन आए दे। चानन मुश्तक गेटा च ब्हाले दे। भगवान निक्के जे कन्हैया जिसलै गे ना, 7-7 साल दे कन्हैया ते बलराम जिसलै गे ते आखदे, चानन मुश्तक आखा दे, "कृष्ण, साढ़े कन्नै युद्ध कर।" कृष्ण आखा दा, "युद्ध होंदा बराबर आह्ले कन्नै। मी 7 सालें दा बच्चा ते तुस एड्डे एड्डे भलवान।" चानन मुश्तक आखा दे, "कन्हैया, पता ऐ कि तू भगवान, जे तू कुबलियापीड़ मारी ओड़ेआ ते अस तेरे अग्गें केह् आं? पर करचै केह्, कंस दा नमक खाद्धे दा ऐ, कंस दे हत्थें मरगे ते नरकै गी जागे, इस करियै भगवान जल्दी सानू मार, सानू मुक्ति मिली जाए।" तो उस्सै मौके इक गी भगवान ने फड़ लिया, इक गी बलराम ने फड़ लिया, चानूर मुश्तक मारे। फिर भगवान गे छिंजा दे विच। जिसलै छिंजा च गे ना, जि'यां कृष्ण छिंजा च गे, इ'यां जेह्ड़ा जिस जिस भावना दे लोक हन, उ'ऐ उ'ऐ भावना कन्नै भगवान दर्शन देआ दे। जेह्ड़े मूर्ख लोक दुष्ट हन, उ'नेंगी भगवान काल नजर आवा दे। जेह्ड़े भगत हन, उ'नेंगी भगवान नजर आवा दे। जेह्ड़े कामी हे, उ'नेंगी कामदेव नजर आवा दे, जि'नें मावां हां, उ'नेंगी पुत्तर नजर आवा दे। जैसी जैसी भावना, इ'यै जेह् कृष्ण नजर आवा दे। सारें दी नजर कृष्ण अ'ल्ल होई ते मामा बड़ी उप्पर बैठे दा, इसी सारें कोला उप्पर कुर्सी मामे दी। कंस ने आखेआ, "मामा, पैरें हत्थ लाना हा, पर बड़ी उप्पर ऐ तूं।" कंस आखन लगा, "इत्थै निं पुजदा तूं।" भगवान ने सार मारी ते कंस दे सरैह्ने। कंस गी इत्थूं बाजे दा बड़ेआ। भगवान ने ख'ल्ल छिंजा दे बिच सुट्टेआ। पूरी छिंजा बिच बाजे दा बड़ियै भगवान ने पैह्लें धरीकेआ। जि'यां फेरी कढदे ना भगवान, बाणे दा बड़ियै कंस गी पूरी छिंजा च धरीकेआ। राजा परीक्षित पुच्छा दे, "गुरु जी, भगवान मारा दे कैह्ली निं, उसी धरीका दे कैह्ली बाणे दा बड़ियै?" भगवान सुखदेव आखा दे, "राजा, भगवान कंस गी दस्सा दे कि उस देवकी दा अठमां पुत्तर आं, जिस देवकी गी तूं रथा उप्परा बाणे दा बड़ियै धरीकेआ हा। मेरी मां गी तूं बाणे दा बड़ियै धरीकेआ हा, अज्ज उस्सा देवकी दा अठमां पुत्तर आं जेह्ड़ा तुगी बाणे दा बड़ियै धरीका दा।" फिर भगवान ने कंस मारेआ। कंस मारने दे बाद च भगवान ने कंस मारेआ, बलराम ने कंस दे सारे भ्राऽ मारी ओड़े। फिर भगवान ने राजे उग्रसेन गी जेला चों बाहर कड्ढेआ ते मथुरा दा राज उस बुड्ढे गी देई ओड़ेआ, आपूं निं लेआ राज, फिर बुड्ढे गी। कंस आखदा हा ना, बुड्ढे जेला बिच डक्की ओड़ो, पर भगवान आखदे, बुड्ढे गी राज देओ। फिर राज जेह्ड़ा अपने नाने गी दित्ता भगवान ने, आपूं निं लेआ। राम ने बी दिक्खो, बाली गी मारेआ ते राज आपूं निं लेआ, ओह्दे भ्राऽ सुग्रीव गी देई ओड़ेआ। रावण गी मारेआ ते राज आपूं निं लेआ, हालांकि सुन्ने दी लंका हा, ओह्दे भ्राऽ विभीषण गी देई ओड़ेआ। भगवान ने आखेआ, भगवान बनने लेई त्याग करना पौंदा। अज्ज जे कोई माड़ा जेहा कुछ बनी जाए, ते ओह् पैह्ले अपना गै घर भरदा। लेकिन भगवान गी भगवान लोक इस करियै मनदे न कि भगवान ने त्याग कीता। त्यागी बंदे दी कदर होंदी। उस्सा समें भगवान अपने माता पिता गी जेला चों बाहर कड्ढियै अपने माता पिता कन्नै मिले। फिर भगवान पढ़ने वास्ते उज्जैन उठी गे संदीपनी ऋषि दे आश्रम च। चौथे दिनै गी भगवान ने सारी विद्या पढ़ी ओड़ी। जिसलै विद्या पढ़ी ओड़ी, गुरु दक्षिणा बिच अपने गुरु दा मरे दा पुत्तर, 4 साल पैह्ले जेह्ड़ा समुंदर च डुब्बियै मरेआ हा, गुरु दक्षिणा बिच मरे दा पुत्तर वापस दित्ता। फिर भगवान पढ़ियै जिसलै मथुरा आए ते जरासंध ने मथुरा गी घेरी लेआ। जरासंध कंस दा सौह्रा हा। उन्नै आखेआ, "जुआई मेरा मारी ओड़ेआ।" जरासंध 23 योनि सेना लेइयै मथुरा गी घेरदे, भगवान सारी सेना मारी ओड़दे ते जरासंध गी छोड़ी ओड़दे। इक बारी निं, 17 बारी, 17 बारी जरासंध गी छोड़ी ओड़ेआ ते सेना मारी ओड़ी। बलराम आखा दा, "कन्हैया, इसी कैह्ली निं पापिया गी मारा दा तूं?" भगवान आखा दे, "इस पापिया गी लास्ट च मारना। कैह्ली? जे पापी मारी ओड़ेआ ते तुप्पी तुप्पियै पापी सारे साढ़े कोल लेआंदा जा दा। इ'यां पापी असें तुप्पने पौने।" इस करियै भगवान जरासंध गी छोड़ी ओड़े। 17 बारी जरासंध ने मथुरा पर हमला कीता, 17 बारी हार होई। 18वीं बारी जरासंध दी जित्त होई। 18वीं बारी जिसलै भगवान गी जित्तने लेई आया जरासंध, ते भगवान युद्ध छोड़ियै नट्ठे। उसलै भगवान दा नाम पेई गेआ। बोलो रण छोड़ भगवान की जय। रण छोड़ियै नट्ठे भगवान, मथुरा छोड़ी ते भगवान ने द्वारका डेरा लाई ओड़ेआ। कुत्थै? द्वारका। बनी गे भगवान द्वारकाधीश भगवान की जय। जेह्ड़ी मथुरा वृंदावन लीला कीती भगवान ने, ओह् द'ऊं बाह्में कन्नै। जेह्ड़ी द्वारका लीला कीती, ओह् च'ऊं बाह्में कन्नै। भगवान ने दस्सेआ, नारायण बी में आं ते कृष्ण बी में आं। जेह्ड़ी मथुरा लीला कीती वृंदावन, ओह् द'ऊं बाह्में कन्नै। जेह्ड़ी द्वारका लीला कीती, ओह् च'ऊं बाह्में। फिर भगवान बनी गे द्वारकाधीश। बोलो द्वारकाधीश भगवान की जय। इ'यां समुंदर दे कंढे खड़ोते सुन्ने दी द्वारका प्रगट करी ओड़ी इक सकैंड च। कोई मिस्त्री नहीं बुलाया, कोई कक्ख नहीं। बड़े बड़े सुन्ने दे महल बने। बनियै रातों रात मथुरा च लोक सुत्ते दे चुक्के दे द्वारका छोड़ी, मथुरा छोड़ी ओड़ी, द्वारका लीला शुरू होई। द्वारका दे बिच जाइयै भगवान ने 16,108 ब्याह कीता। 16,108 ब्याह। ओह् ब्याह कीते द्वारका जाइयै। इक दिन भौमासुर नां दा इक राक्षस, नरकासुर बी उसी आखदे, भौमासुर बी आखदे, ओह् भूमि दा पुत्तर ऐ। उन्न 16,100 कुड़ी जेला बिच बंद कीती। आखदा, "जिसलै 17,000 होग ते में ब्याह करना।" नौजवानां कुड़ियां राजे दियां चुक्कियै ते जेला च बंद करी लैंदा राक्षस। ते उन्न वरदान लेदा हा कि जिन्ने धोड़ी मेरी मां नहीं आखग, मेरी मौत नहीं होग। ओह् भूमि दा पुत्तर ऐ, धरती दा, जेह्ड़ी कृष्ण दी पत्नी सत्यभामा, तीसरी पत्नी सत्यभामा, ओह् धरती दा अवतार ऐ। सत्यभामा दे बेह्ड़े बिच भगवान ने पारिजात दा वृक्ष लाया, कल्प वृक्ष। मामा पुच्छा दा हा, मामा उप्पर आए दा हा कि भगवान ने सत्यभामा दे घर कल्प वृक्ष की लाए दा? कल्प वृक्ष ते स्वर्ग बिच होंदा। एह् कथा सुनो। सत्यभामा ने इक बारी भगवान गी पुच्छेआ, "भगवान," सत्यभामा तुसें पता बड़े अमीर पिता दी बेटी, सत्राजित यादव दी, जिदे घर 2.5 मन सुन्ना रोज बनदा हा, बड़े अमीर घरा दी। कथा ते बड़ी लंबी ऐ, जिसलै कथा दा मजा आंदा, उसलै कथा मुक्की जंदी, दिन मुक्की जंदे। जिसलै कथा दा मजा आन लगदा ते दिन मुक्की जंदे। हून मामे दी डिमांड ऐ, ओह् में पूरी करी ओड़ां, फिर कथा गी विराम देआं, क्योंकि समां बी होआ दा। साढ़े पप्पू होर इद्धर घराकियां कड्ढा दे न ते टैम होई गेदा ऐ। तो ऐसा नहीं होऐ कुतै गुस्से च आनियै मैक गै चुक्की लैन पूरा। इस करियै बाई इज्जत में कथा गी बंद करना। मेरा आखने दा मतलब एह् ऐ, भौमासुर ने 16,100 कुड़ी, 5 मिंट दी कथा ऐ, 16,100 कुड़ी जेला च बंद कीती गेई। जबरदस्ती कुड़ियां खोही लैंदा। असुर ते ऐ, जमन ते ऐ, जमन कोई भी बनी सकदा। राक्षसें दा कोई दीन मजहब नहीं होंदा, जिसी अस मिलीटेंट आखने, इंदा केह् दीन मजहब? जिसलै बंदा मिलीटेंट बनी जा, ओह्दा केह् दीन मजहब? भौमासुर भी ओह् बनी गेदा हा। नौजवानां कुड़ियां डक्की ओड़दा हा जेला च। साल साल, 2-2 साला होई गेआ हा कुड़ियां अंदर डक्के दे। ओह् कुड़ियां इक दिन भगवान अग्गें प्रार्थना कीती, "भगवान, जे तू अवतार लेदा ते सानू इस पापिया कोलों मुक्त कर।" हून भगवान गी पता ऐ कि जिन्ने धोड़ी एह्दी मां नहीं आखग, इसी कोई मारी नहीं सकदा। भगवान ने उसी वरदान दित्ते दा हा कि जिन्ने धोड़ी तेरी मां नहीं आखग, तेरी मृत्यु नहीं होग। भगवान ने इक दिन सत्यभामा गी आखेआ, सत्यभामा धरती दा अवतार ऐ ते भगवान दी पत्नी ही ते भौमासुर दी मां। भगवान ने सत्यभामा गी आखेआ, "सत्यभामा, आ तुगी में कुतै स्वर्ग च सैर सपाटा कराई आनां।" जि'यां हून साढ़े जेह् बंदे होन ते घरै आह्ली गी कुतै मसूरी लेई जंदे, कुतै गोवा लेई जंदे, कुतै बम्बे लेई जंदे, केईं अंबरसर लेई जंदे। ते जेह्ड़े मात्र गरीब न, ओह् फिर कार्ड कार्ड गै कमाइयै लेई आंदे। इ'यां गै भगवान ने बी आखेआ, "सत्यभामा, आ तुगी में अज्ज स्वर्ग फेरी आनां।" भगवान स्वर्ग जाई सकदा हा? स्वर्ग जेह्ड़ा होआ, होआ गै स्वर्ग। सत्यभामा बड़ी खुश होई, "शुक्र ऐ भगवान, कुतै मेरा नंबर आया।" अट्ठ रानियां, कुतै मेरा नंबर आया। भगवान ने सत्यभामा गी गरुड़ उप्पर बठाया, स्वर्ग नहीं लेना, ओह्दा पुत्तर मरवाना। भगवान ने गरुड़ उप्पर बठाया ते भगवान सत्यभामा गी स्वर्ग लेई गे। स्वर्ग दे विच जिसलै फेरेआ टोरेआ, अग्गें दिक्खेआ ते स्वर्ग दे विच कल्प वृक्ष लग्गे दा। कल्प वृक्ष ओह् होंदा परिजात पुष्प, जेह्दे ख'ल्ल बैठे दा बंदा कदें दलिद्दर नहीं होंदा। ओह् स्वर्ग च ऐ। ओह् समुंदर मंथन च निकले दा। जिसलै समुंदर दा मंथन होया हा ना, ते समुंदर विचों लक्ष्मी निकली ही ते फिर कल्प वृक्ष निकलेआ। ओह् इंद्र लेई गेआ हा स्वर्ग च। जिसलै सत्यभामा ने दिक्खेआ कल्प वृक्ष बड़ा सैल, बड़ा सोह्ना, सुन्ने दे पत्तर लग्गे दे, सुन्ने दे पत्तर। सत्यभामा दा मन उस बूह्टे उप्पर मोहित होई। सत्यभामा आखा दी, भगवान, हर पति अपनी पत्नी गी गिफ्ट दिंदा, ते तुसें अज्ज ताईं मिगी कोई गिफ्ट नहीं दित्ती। भगवान आखन लगा, बोल, केह्ड़ी गिफ्ट चाहिदी ऐ? आखन लगी, मिगी इक कल्प वृक्ष चाहिदा ऐ, परिजात दा फुल्ल। भगवान ने आखेआ, फुल्ल केह् करना, बूह्टा गै लेई लैन्ने आं, जिन्ने मर्जी फुल्ल लै करेआं। भगवान ने आखेआ, पैह्लें पुच्छी लैना में इंद्र गी, जेह्ड़ा मालक ऐ स्वर्ग दा राजा। भगवान ने इंद्र गी आखेआ, इंद्र, मेरी घर आह्ली गी इक कल्प वृक्ष चाहिदा ऐ, ते लेई जाचै। इंद्र ने सोचेआ, सधारण गुआला ऐ, भगवान थोड़े ऐ। इंद्र आखन लगा, खबरदार हत्थ लाया जाए, एह् स्वर्ग दी चीज ऐ, जेह्ड़ी स्वर्ग दी चीज ऐ, ओह् धरती पर नहीं जाई सकदी। एह्दी शान जेह्ड़ी ऐ, स्वर्ग बिच ऐ। महाराज जी, युद्ध शुरू होई, देवतें दा ते भगवान दा युद्ध शुरू होई। कैह्दे परा? कल्प वृक्ष। गरुड़ ने सारे देवते नठाई ओड़े। भगवान गी लड़ने दी जरूरत गै नहीं पेई। जेह्ड़ा भगवान दा वाहन गरुड़ है ना, उन्नै गै सारे देवतें गी जित्ती लेआ। फिर भगवान ने कल्प वृक्ष पुट्टेआ ते गरुड़ उप्पर रक्खी लेआ। आखन लगा, सत्यभामा, तेरे बेह्ड़े बिच ला। कल्प वृक्ष, कल्प वृक्ष होंदा, शास्त्रें च ओह्दी महिमा, महाराज जी। कल्प वृक्ष दे ख'ल्ल दलिद्दरता थोड़े रौंह्दी ऐ। सत्यभामा गी लेइयै गरुड़ उप्पर धरियै युद्ध करियै भगवान देवतें गी जित्तियै जे सलो सलाही देई ओड़दा ते खरे भगवान इक फुल्ल लेआंदा, इ'यां भगवान ने बूह्टा गै पुट्टी लेआ। उन्नै आखेआ, हून सलो सलाही ते तूं देआ दा नेईं, लड़ियै लैना ते फिर सारा गै लेना। भगवान ने पूरा बूह्टा चुक्केआ, गरुड़ उप्पर रक्खेआ ते आवा दे हे। जिसलै भौमासुर दी नगरी उप्परा लंघा दे हे ना, ते भौमासुर गी कुसै ने सनाया कि बड़ी सुंदर स्त्री लेइयै कोई जा दा। ते भौमासुर ने उसलै ऐलान कीते दा हा, जेह्ड़ी बी कोई सुंदर स्त्री लभदी ऐ, उसी मिगी सना करो। भौमासुर दौड़ेआ, भगवान कृष्ण गी आखा दा, इन्नी सुंदर स्त्री लेइयै तूं कुत्थै जा दा? मी 16,100 कुड़ी जेला च डक्की दी ऐ, ते मिगी दे, मी एह्दे कन्नै ब्याह करना। भगवान चुप। सत्यभामा आखा दी, मोया, मी तेरी मां लग्गनी आं, मी तेरी मां। आखन लगा, तू मेरी मां नहीं, तू मेरी घर आह्ली बनना। इन्ना पापी होई गेदा कि मां भी नजर नहीं आवा दी। ते जिस बंदे गी मां नजर नहीं आवे, उसी मरना चाहिदा कि नहीं मरना चाहिदा? ओह् आखा दी, "मैं तेरी मां।" आखन लगा, "ना, तू मेरी पत्नी बनना।" ते जिसलै बंदा मां गी पत्नी आखे, ते एह्दे कोलू बड्डा राक्षस केह्ड़ा होना? एह्दे कोलू बड्डा पापी केह्ड़ा बंदा होग जेह्ड़ा मां गी पत्नी आखा दा? भौमासुर ने भगवान कोलू सत्यभामा गी खोही लेआ, गरुड़ उप्परा ख'ल्ल तुआरी लेई। आखन लगा, "चल, जित्थै 16,100 कुड़ी डक्की दी, उत्थै तुगी डक्कना, मैं ब्याह करना तेरे कन्नै।" सत्यभामा आखा दी, "मैं तेरी मां लग्गनी आं।" ओह्दी साड़ी खिच्चन लगी पेआ। जिसलै साड़ी खिच्चन लगी पेआ, भगवान गरुड़ पर बेहियै हस्सी आ दे। सत्यभामा आखा दी, "भगवान, मेरी रक्षा करो, एह् मेरी साड़ी खिच्चा दा।" भगवान आखा दा, "मिगी केह् लोड़ ऐ रक्षा करियै? एह् की नहीं आखदी कि इसी मारो?" भगवान गी पता हा, जिन्ने धोड़ी मां रानी आखग, "इसी मारो", में मारी निं सकदा, क्योंकि में वरदान दित्ते दा ऐ। पर दिक्खो, साड़ी खिच्चा दा ऐ, लेकिन मां मूंहा निकला दा कि इसी मारो, क्योंकि पुत्तर है ना, पुत्तर जिन्ना मर्जी भैड़ा होई जाए, लेकिन मां कोलू निं पौंदा कि मरे। साड़ी खिच्चन लगी पेआ, धरीकन लगी पेआ। सत्यभामा ने सोचेआ, हून एह् बेकार होई गेई। क्यों? इसी मां भैन नजर नहीं आवा दी, हून एह् धरती पर रौह्ने दे काबल नहीं ऐ। उस्सै मौके सत्यभामा ने भगवान गी आखेआ, "प्रभु, इसी दुष्टा गी मारो।" जिसलै आखेआ, "मारो", ते भगवान दी उंगली च सुदर्शन चक्र आई। 1000 मूंह आह्ला सुदर्शन चक्र भगवान दा घूमन लगी पेआ। भौमासुर दा सिर कट्टेआ भगवान ने। सिर कट्टियै ना ओह्दे पुत्तरा गी राज दित्ता। 16,100 कुड़ी भगवान ने जेला च बाहर कड्ढी। 16,100 कुड़ी जेह्ड़ी उ'नें जेला च रक्खी दी ही, ओह् बाहर कड्ढी। भगवान ने आखेआ, "कुड़ियो, जाओ, अज्ज मुफ्त, अपने अपने घरें जाओ।" उ'नें कुड़ियें आखेआ, "भगवान, अस साल साल होई गेआ, दो दो साल होई गेआ घरा नट्ठे दे, सानू कु'न ब्याह्ग? जेह्ड़ी कुड़ी साल दो साल बाहर रेही जा, उसी कु'न ब्याह्ग? भगवान, साढ़ा जीवन व्यर्थ ऐ, सानू कु'न ब्याह्ग? अस आत्महत्या करियै मरन लगियां।" भगवान ने सोचेआ, एह् निर्दोष कुड़ियां न बेचारियां, इं'दा कोई कसूर निं ऐ, कसूर ते इस राक्षस दा ऐ। भगवान ने सोचेआ, जे 16,100 कुड़ी आत्महत्या करियै मरी गेई ते मिगी भगवान कु'न आखग? कुआरियां कुड़ियां 16,000 मरी गेइयां ते मिगी बंसी आह्ला कु'न आखग? भगवान ने आखेआ, "जाओ कुड़ियो, जे तुसें कोई निं ब्याह्ग ते मी ब्याही लैओ, जे तुसें कोई निं ब्याह्ग ते मी ब्याही लैन, तुस आत्महत्या निं करेओ।" इस करियै भगवान ने 16,100 ब्याह् कट्ठा कीता। अट्ठ पैह्ले, 16,100 ब्याह् कट्ठा कीता। फिर भगवान ने कल्प वृक्ष सत्यभामा दे बेह्ड़े लाया। इक दिन सत्यभामा पुच्छन लगी, "भगवान, मैं किन्नी करने आह्ली आं, मैं किन्नी भागें आह्ली आं, ओह् स्वर्ग दा कल्प वृक्ष मेरे बेह्ड़े लग्गे दा, एह् कि'यां भगवान? ते दूआ, मैं थुआड़ी पत्नी कि'यां बनी? मैं केह्ड़ा पुन्न करी आई दी आं जेह्दे कन्नै मैं थुआड़ी घर आह्ली बनी? थुआड़ी झलक पाने गी बड़े बड़े रिशी मुनि तरसदे, मैं थुआड़ी पत्नी बनी दी, मैं केह्ड़ा पुन्न कीते दा पिछले जन्म च? ते कल्प वृक्ष जेह्ड़ा स्वर्ग दे बिच ऐ, ओह् मेरे बेह्ड़े लग्गे दा, एह् केह्ड़ा पुन्न ऐ?" भगवान आखा दे, "सुन, पिछले जन्म च तू इक ब्राह्मण कन्या ही। पिछले जन्म च सत्यभामा, तू इक ब्राह्मण दी कन्या हा, ते तू पूरा कत्ता म्हीना गंगा स्नान कीता हा। एह् जेह्ड़ा कत्ता म्हीना हा, तुगी भी पति कि'यां मिले दा? पिछले साल तू ब्राह्मण कन्या हा, ते निक्की हारी ही ते तेरे माता पिता मरी गे, तू बेसहारा होई गेई, जंगलें च रौंह्दी ही, गंगा दे किनारे रौंह्दी ही। कत्ते म्हीने दा व्रत आया, पूरा कत्ता म्हीना तू गंगा स्नान कीता, पूरा कत्ता म्हीना, ते पूरा कत्ता म्हीना तू तुलसी दी पूजा कीती। जेह्ड़ा तू कत्ता म्हीना गंगा स्नान कीता, मेरी पूजा कीती, ओह्दे कन्नै तू मेरी पत्नी बनी। ते जेह्ड़ी तू तुलसी दी रोज दीया बालदी ही, तुलसी दा रोज पूजन करदी ही, तू तुलसी दा पूजन कीता, तेरे बेह्ड़े में कल्प वृक्ष लाई ओड़ेआ। जेह्ड़ा तुलसी दा पूजन करदा, ओह्दे बेह्ड़े में कल्प वृक्ष लाई ओड़ेआ। तुलसी दी पूजा करने कन्नै कल्प वृक्ष लग्गा ते गंगा स्नान करने कन्नै तुगी मेरी पत्नी बनने दा मौका मिलेआ। सत्यभामा, इस करियै पिछले साल तू ब्राह्मण कन्या हा, इस पुन्न कन्नै तू मेरी पत्नी और इस कल्प वृक्ष, उ'ऐ कल्प वृक्ष जेह्दे लास्ट विच भगवान ने जाना हा ना गोलोक धाम गी, ते ओह् कल्प वृक्ष फिर भगवान ने वापस इंद्र गी देई ओड़ेआ, फिर वापस इंद्र गी देई ओड़ेआ। इस करियै भगवान गी ओह् कल्प वृक्ष बड़ा प्यारा। की प्यारा? कि जेह्ड़ा बंदा कत्ता म्हीने दा व्रत करदा, कत्ते म्हीने दा स्नान करदा, कत्ते म्हीने दी पूजा करदा, भगवान आखदे, ओह्दे बेह्ड़े बी जिन्न तुलसी दी पूजा कीती दी होवे, ओह्दे बदले बी उसी कल्प वृक्ष दिन्ना, उसी मेरा बनने दा मौका मिलदा ऐ। इस करियै एह् कथा। और लास्ट दे विच भगवान ने सारी लीला करियै, महाभारत दा युद्ध कराइयै, पूरा अपना परिवार भी सारा खत्म करवाइयै, ते भगवान गोलोक धाम गी चली गे। बोलो गोलोक धाम भगवान की जय। राजा परीक्षित कथा सुना दे, जिसी 7 दिनें दा श्राप ऐ कि सप्प लड़ियै मरना ऐ। अज्ज कथा च बैठे दा, सुखदेव मुनि कथा सना दे, सारे ऋषि मुनि दुआले बैठे दे। राजे परीक्षित गी सप्प डंग मारन आवा दा, तक्षक नाग सप्पें दा राजा, तक्षक नाग। तक्षक नाग कीड़ा बनियै आया, जेह्ड़ा फुल्ल लोकें राजे अग्गें चढ़ाया, उस फुल्ला च सप्प निकलेआ, राजे गी डंग मारेआ ते राजे दी आत्मा परमात्मा दे घर चली गेई, शरीर जेह्ड़ा ऐ उत्थै रेही गेआ। ऋषियें मुनियें शरीर चुक्केआ ते गंगा विसर्जन करी ओड़ेआ। गंगा दे कंढे ते कथा होआ दी ही शुक्रताल। ते सुखदेव मुनि बल्ले दी जोर व्यास गद्दी पर उट्ठे ते फिर जंगले च गुफा च चली गे। जेह्ड़े 88,000 ऋषि मुनि ही, ओह् बी अपने अपने आश्रमें गी चली गे कथा सुनियै। बोलो वृंदावन बांके बिहारी लाल की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। पवन सुत हनुमान की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय। उमापति महादेव की जय। संत समाज की जय। तो एह् कथा गी इत्थै विराम। मैं भगवान अग्गें प्रार्थना करङ, भगवान तुस विराजमान हो सामने साक्षात। भागवत जेह्ड़ा भगवान दा स्वरूप ऐ कलयुग दे विच, एह् परमात्मा सारी संगत दा भला करेआ, सारे इलाके दा भला करेआ। जिनें लोकें भी तेरे जग विच कोई अन्न पाया, कोई पैसा पाया, उं'दे अन्न धन दे भंडार भरियै रक्खेआ। जिनें भी तेरे जग विच कोई सेवा कीती ऐ, भगवान उ'नें तंदरुस्त रक्खेआ। जिनें भी ते सेवा कीती ऐ, उं'दी कमाई च बरकत करेआ। और हे भगवान, अगर मेरे कोल कोई 7 दिनें च गलती होई ऐ ते मिगी माफ करेआ, क्यों कि जेह्ड़ा बोलदा ओह्दे कोल गलती भी होंदी ऐ। तो इस करियै मैं कथा गी इत्थै विराम। हुन भगवान दी पवित्र आरती होनी ऐ। आरती कोल पैह्ले साढ़े कोई सूचना बगैरा देनी होवे, उद्धर गेना तरसेम होर। तो ओह्दे बाद फिर आरती होग, आरती दे बाद तुसें भंडारा खाना। फिर 4 दिसंबर गी सतवाह पौना टांडा राम सहाय मंदर दे विच, 4 दिसंबर तो 10 दिसंबर तक। हां, ठीक। आओ, इक भजन गाने आं, मी सम्मानत करना उप्पर गै। ते आओ, कन्नै कन्नै भजन गांदे जाओ, कन्नै कन्नै नकारे चलदा जाओ।